अस्सलाम वालेकुम व्यूअर्स। प्रोग्राम सुबह मेहरान में ज़ोया बलोच ऐं पूरी टीम जी तरफ़ां सभिनी खे आजियां कंदासीं ऐं प्रोग्राम सुबह मेहरान जो बाक़ाइदा आगाज़ थी चुको आहे। दुआ आहे अवां बि जिते हुजो ख़ुश हुजो आबाद हुजो महकंदा रहो मुरकंदा रहो। ऐं नाज़रीन हींअर थधी मौसम आहे, बुखार ज़ुकाम बि आम थी वियो आहे ऐं हर कंहिंखे इहो ई आहे। सो पंहिंजे पाण खे कीअं बचाइणो आहे, पंहिंजे जेको खाधो आहे हुन जो ख़ासि ख़्यालु रखो त जीअं असांजी जेको इम्यून सिस्टम आहे उहो जेतिरो स्ट्रॉन्ग हूंदो असां ओतिरो वायरस खे कैच कोन करे सघंदासीं। ऐं उन सां गॾोगॾु जेको कोरोना वायरस आहे उन जो बि असांखे ख़्यालु रखणो आहे त वैक्सीनेशन जिन बि न कराई आहे उन्हनि खे कराइणु घुरिजे त जीअं जल्द खां जल्द हिन बीमारी खां असां निजात हासिल करे सघूं। ऐं नाज़रीन तालीम जो बि ख़ासि ख़्यालु रखणो आहे ऐं ही उहो बुनियादी जुज़ आहे, ही उहो असेंशियल एलिमेंट आहे जेको टारे नथो सघिजे ऐं इनखे टारिजे बि न। सो नाज़रीन सभ खां पहिरीं जेका पेरेंट्स जी ज़िमेदारी थिए थी पंहिंजनि ॿारनि खे टाइम ते स्कूल मोकिलनि ऐं ॿार जेकॾहिं स्कूल विया आहिनि वरी वापसि अचनि था उन्हनि जो जेको होमवर्क आहे उहो चेक कयो था कोन था कयो, स्कूल में ॿार पढ़नि था कोन था पढ़नि या स्कूल वञनि था त रस्ते में जेको आहे न उहो कंहिं चाचे मामे जे घर बि ॿारनि जो इहो हूंदो आहे त हलिया वेंदा आहिनि। सो ॿारनि जी जेका मीन्स के उन्हनि जी बाक़ाइदे पोइवारी करणु घुरिजे, न सिर्फ़ु जेको आहे न बसि हितां निकिरी विया ऐं स्कूल विया हूंदा, इहो न हुजणु खपे। ऐं पेरेंट्स जी वॾी ज़िमेदारी हूंदी आहे त ॿारनि खे ग्रूम करण में, छो जो इहे ई ॿार जेके आहिनि उहे मुस्तक़बिल जो सरमायो आहिनि। वॾा जॾहिं थींदा इहे ऐं इन्हनि ई लाइ अवां परेशान हूंदा त इन्हनि खां का जॉब हुजे, इन्हनि जो को प्रोफेशन हुजे ऐं इहे ई सभु शयूं आहिनि जेके वधीक अहमियत रखनि थियूं। ऐं उन टाइम जेको आहे उहो पाणी सिर खां सवार हूंदो आहे जॾहिं असां कुझु न करे सघंदा आहियूं। सो ॿारनि खे हींअर खां ई मज़बूत करणु सिखो, पाण बि जेको आहे जेका तालीम आहे उन तरह सां पुख़्ता रहो, मुख़्तलिफ़ बुक्स पढ़ंदा रहो ऐं नॉलेज हासिल कंदा रहो। ऐं शऊर जेको आहे उहो बि तमामु घणी अहमियत रखे थो। जेसि ताईं असांजे क़ौमनि में असांजे जेको आहे माण्हुनि में शऊर न ईंदो तेसि ताईं बि इलाही शयुनि जी कमी रहंदी आहे। नेगेटिविटी पंहिंजे ज़हननि मां असां जेकॾहिं कढी छॾींदासीं त यकीनन असां ज़िंदा क़ौम चवराईंदासीं, यकीनन असां तरक़ी जो पहिरियों क़दम खणंदासीं ऐं उन सां एजुकेशन जेको आहे उहा बि तमामु घणी ज़रूरी आहे। ऐं पंहिंजो जेको कल्चर आहे, पंहिंजी जेका तहज़ीब आहे हुनखे बि ज़िंदा रखणो आहे। हींअर 5 डिसंबर ते कल्चरल डे बि मल्हाइण वारा आहियूं ऐं जंहिंमें न सिर्फ़ु असां सिंधी मीडिया सां मिली करे जेको आहे उहो सेलिब्रेट कंदासीं ऐं उन में न सिर्फ़ु जेको आहे कल्चर असां पंहिंजो रिप्रेज़ेंट कंदासीं, मीन्स की असांजो जेको कपिड़ा लटा आहिनि या असांजो जेको वेस आहे, असांजी जेका ॿोली आहे, न सिर्फ़ु उन्हनि खे पर उन सां गॾोगॾु तालीम में असांखे पंहिंजे पाण खे मज़बूत करणो पवंदो, सघारो करणो पवंदो। ऐं नाज़रीन इहो असांखे अहद करणु घुरिजे त अवां ऐं असां सभु मिली करे जॾहिं यूनिटी क़ाइमु कंदासीं तॾहिं इहो सभु पॉसिबल आहे। ऐं उन सां गॾोगॾु नाज़रीन असांजा जेके ज़हन आहिनि उन्हनि खे बि असांखे जेको आहे ईअं खणी अचूं फ्रेश रखिणो हूंदो आहे। उहो कीअं बि रखी सघिजे थो ऐं पंहिंजूं जेके सोचूं आहिनि उहे मस्बत सोचूं हुजणु खपनि, उन्हनि सां बि असां पंहिंजे पाण खे मज़बूत करे सघूं था ऐं पंहिंजी जेका सोच आहे हुनखे वसी रखी सघूं था। सो नाज़रीन उन सां गॾोगॾु जेको आहे ज़हनी बीमारियूं जेके आहिनि उहे कुझु पैदा थींदियूं आहिनि जेके कुझु इलाज वारियूं हूंदियूं आहिनि ईअं खणी चइजे, ऐं कुझु जेके हूंदियूं आहिनि जंहिंमें असांखे जंहिंमें असांखे काउंसलिंग जी नीड हूंदी आहे, उहा काउंसलिंग असांखे जेके साइकाट्रिस्ट आहिनि उहे बि करे सघनि था। उन सां गॾोगॾु ईअं हूंदो आहे त असां पंहिंजे पाण बि मुंहिंजे ख़्याल में करे सघूं था इहो सभु काउंसलिंग, छो जो जॾहिं असां पंहिंजे पाण खे मोटिवेशन ॾींदा रहंदा आहियूं, मीन्स की मुख़्तलिफ़ असां वीडियोज़ ॾिसंदा आहियूं या अहिड़ा हवाला आहिनि सुठा जेके मुख़्तलिफ़ बुक्स पढ़ण सां असांखे मिली सघनि था, या इंटरनेट जो दौरु आहे उतां बि असांखे एतिरो मटीरियल मिली सघे त मुख़्तलिफ़ पोस्ट आहिनि उहे बि असांखे मुतासिर करे वेंदियूं आहिनि। सो कोशिशि इहा कजे त जेके पॉज़िटिव सोचूं पैदा कनि, जेके वीडियोज़ या जेके मटीरियल आहे या जेके बि बुक्स आहिनि उहे असांखे पढ़णु खपनि त जीअं असां पंहिंजे पाण खे गॾोगॾु मोटिवेट कंदा हलूं। छो जो जीअण लाइ न सिर्फ़ु असांखे खाधे जी अॼे जी लटे जी ज़रूरत हूंदी आहे पर उन सां गॾोगॾु असांखे पंहिंजे ज़हन खे कीअं मज़बूत रखणो आहे, पंहिंजे पाण खे कीअं ख़ुशि रखणो आहे, इहो बि वॾी अहमियत रखे थो। ऐं इलाही भेरा ईअं थींदो आहे त असां बिल्कुलु परफेक्ट हूंदा आहियूं, मीन्स की असां ईअं सम्झंदा आहियूं त असां वटि पैसो बि आहे, असां वटि ख़ूबसूरती बि आहे ऐं असां वटि अकुल बि आहे, असां वटि इज़त बि आहे, उन खां पोइ बि असां वटि सुकून असांखे न हूंदो आहे। उहो सिर्फ़ु ईअं हूंदो आहे त असां मुख़्तलिफ़ ज़ाहिर जॾहिं असां इन
दुनिया में रहूं था, कुछ अहिड़ियूं सुठायूं या कुछ अहिड़ियूं जेके आहिनि शयूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जेके असांखे मायूस करे वेंदियूं आहिनि, असांखे ईअं लॻंदो आहे त हिननि जे साम्हूं या हिन शइ जे साम्हूं असां त कुझु न आहियूं। सो ईअं हूंदो आहे त असांखे इहो सोचणु घुरिजे त कॾहिं असां ॿियनि क़ाबिल थी सघूं था जेकॾहिं असां पंहिंजे पाण ते महिनत कंदा रहियासीं ऐं जेका सुठी सोच आहे उहा जेकॾहिं असांजे पंहिंजे ज़हननि में असां पाण क्रिएट कंदासीं। ऐं नाज़रीन असां सां गॾु हिन प्रोग्राम में जेके ज़हनी बीमारियुनि जा माहिर आहिनि उहे बि मौजूदु आहिनि, हुननि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं ऐं पंहिंजे पाण खे कीअं फ्रेश रखिजे उन जो राज़ पुछंदासीं। सो नाज़रीन असां सां गॾु आहिनि डॉक्टर शाहनवाज़ दल, भलीकार चवंदासीं प्रोग्राम सुबह बहरान में। ठीक है, अल्हम्दुलिल्लाह ठीक ठाक। तव्हां कीअं आहियो? सभु ठीक आहियो? अल्हम्दुलिल्लाह, ऑलवेज अल्हम्दुलिल्लाह। प्रोग्राम सुबह बहरान आहे ऐं तव्हांजो मुख़्तलिफ़ रूटीन हूंदो आहे, कॾहिं को त कॾहिं को या डॉक्टर आयो उन हिसाब सां पंहिंजी ड्यूटी बि हूंदी आहे ऐं अॼु सुबह बहरान में हिकिड़ो रूटीन अलॻि आहे, इन में कीअं महसूसु कयो? ॾाढो भलो महसूस पियो थिए। ॾिसो न, सुबुह साजर उथणु ऐं उन खां पोइ तयार थी कंहिं टास्क ते वञणु, कंहिं कम सां निकिरणु। ॾिसो इंसान जो वजूद जेको ठहियो आहे न, उहो कंहिं न कंहिं अमल जे लाइ ठहियो आहे, कंहिं न कंहिं किरत जे लाइ ठहियो आहे, कंहिं न कंहिं मक़सद जे लाइ ठहियो आहे। जॾहिं असां पंहिंजी मंज़िलुनि ॾांहुं वधूं था त उहो हिकिड़ो मक़सद जो तयन कयूं था, पोइ मक़सद खां पोइ मंज़िल जे ॾांहुं सफ़र शुरू कयूं था त हीअ बि हिकिड़ी मंज़िल आहे त हिते अचिबो, तव्हां सां वेहबो, काराइतियूं ॻाल्हियूं कबियूं पंहिंजे समूरनि ॾिसंदड़नि खे जेके सॼी दुनिया में बि असांखे ॾिसनि पिया। उन खां पोइ जेके बि रोज़मर्रा जूं शयूं आहिनि, जेके बि रूटीन्स आहिनि ऐं जेको इल्मु या जेका ॾाप या जेका सम्झ असां पंहिंजे तजुर्बे या पंहिंजे मुशाहिदे सां जेका हासिलु कई आहे उहा पंहिंजे दोस्तनि सां, पंहिंजे ॾिसंदड़नि सां, भाइरनि भेनरुनि सां, अजड़ियुनि सां, अमड़ियुनि सां, बचनि सां शेयर कंदासूं। तमामु बहितरीन ऐं वॾी ॻाल्हि ॿोल बि अवां सां कंदासीं। असां सां गॾु इन प्रोग्राम में प्रोफेसर रुहेल अहमद शेख साहब असां सां मौजूदु आहिनि ऐं पंहिंजी ऑफिस में आहिनि, पंहिंजे स्कूल में आहिनि जिते हू प्रिंसिपल आहिनि ऐं टेक्निकल एजुकेशन जा प्रोफेसर आहिनि, टीचर आहिनि। मटियारी कॉलेज मां असां सां गॾु आहिनि, उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। हैलो, अस्सलाम वालेकुम सर, कीअं आहियो? ठीकु आहियो? ठीक आहियो सर? तबियत सही है? वालेकुम सलाम। मेहरबानी सर, कीअं आहियो? ठीक आहियो? तबियत सही आहे ऐं हींअर कॉलेज में आहियो? बिल्कुल बिल्कुल, मटियारी पॉलिटेक्निक इंस्टीट्यूट मटियारी में। जी सर, अवां सां इशू आहे थोरो नेट जो ऐं बैलेंस जेकॾहिं अवां कंदा इन ज़ूम खे या इन एप्लीकेशन खे त पोइ अवां सां सही तरह सां ॻाल्हि ॿोल थी सघंदी ऐं माज़रत सां थोरो जेको आहे न असां मीन्स की ईअं खणी चऊं त गैप वठी करे अवां सां ॻाल्हायूं था। हैलो, हाणे आवाज़ अचे थो? क्लियर आहे आवाज़? बिल्कुल, आवाज़ बिल्कुल क्लियर आहे तव्हांजो। जी, बहितरीन बहितरीन। अच्छा सर, एजुकेशन जेको आहे उहो तमामु घणी ज़रूरी आहे ऐं अवां पंहिंजे कॉलेज में रही करे हुते जेका एजुकेशन ॾियो था स्टूडेंट्स खे त ज़ाहिर आहे इहा बि ड्यूटी आहे अवांजी ऐं इहा सरंजाम ॾियणु तमामु बहितरीन ॻाल्हि आहे। कीअं महसूसु कयो पिया हुतां खां असां सां हिन प्रोग्राम में जेको आहे अवांजो लिंक आहे? पहिरियों दफ़ो मुंहिंजो जी ख़्यालु आहे त कंहिं चैनल सिंधी चैनल जेका आहे एजुकेशन जे हवाले सां जेका एप्लीकेशन यूज़ कई आहे दस्त जे महरान टीवी ते जंहिं जेको आहे सो एजुकेशन जे हवाले सां इहे असांजा प्रोग्राम कंडक्ट कनि था ऐं माण्हुनि जी सिहत जे मुतालिक़ कंडक्ट कनि था। असां तक़रीबन सॼी फैमिली थी विया आहियूं हाणे महरान टीवी सां। बिल्कुलु, तक़रीबन महरान टीवी हर घर में ॾिठो थो वञे। महरान टीवी असांजो फैमिली चैनल आहे, तमामु वॾी वॾी हिन जी काविश आहे त एजुकेशन जे हवाले सां एतिरो पकोड़नि था पाण खे मोराई साहब पर्सनली जेको आहे सो इंट्रस्ट थो वठे हफ़्तो मल्हाइण जो सरकारी लेवल ते बि उन्हनि रिक्वेस्ट कई ॻाल्हि आहे ऐं इन्हनि शयुनि खे हलणु खपे। अॼुकल्ह जो दौर ई असांजो एजुकेशन आहे ई आहे। ॿारनि खे नयुनि शयुनि खे इंट्रोड्यूस कराइजे ऐं तारुफ़ ॾियारिजे मुआशरे सां, इहा ई आहे एजुकेशन। जीअं महरान टीवी इन चए में हाणे अॻ सां अॻु भरो आहे, हर मौक़े ते हर मसइले ते सिंध जे हर मसइले ते ॻाल्हाईंदो आहे की तालीम सां। बिल्कुलु बिल्कुलु सर। ऐं अवां जे ईअं खणी चओ एप्लीकेशन में अञा बि नेट जो प्रॉब्लम आहे ऐं अवां सां ॻाल्हि ॿोल कयूं था, कंटिन्यू कयूं था ऐं वीडियो में बि थोरो प्रॉब्लम आहे।
सो सर ॻाल्हि ॿोल हले पई त ज़हनी बीमारियुनि जी त ज़हनी जेके बीमारियूं आहिनि उहे माण्हू खे केतिरो स्ट्रक कनि थियूं या केतिरो मायूस कनि ॾिसो बेसिकली इंसान जो जेको वजूद आहे उन जे अंदरि रूह माइंड नफ़्सियात ज़हन आसाब जी उहे उन समूरे हिकिड़े वजूद ऐं रूह जो हिसो आहिनि तव्हांखे सुबुह जो उथणो आहे या राति जो सुम्हणो आहे तव्हांखे ख़्वाब ॾिसणा आहिनि या न ॾिसणा आहिनि तव्हांखे कमकार ते वञिणो आहे या न वञिणो आहे दिलचस्पीअ खे केतिरो वधाइणो आहे दिलचस्पी सां अॻियां वधिणो आहे उन खां पोइ कंहिं शइ में मज़ो अचे थो नथो अचे मिसर कमु हिकिड़ो प्रोफेशन या कमु जेको आहे न उन में माण्हू खे जेसि ताईं मज़ो न ईंदो दिलि सां न कंदो ऐं दिलचस्पी सां न कंदो तेसि ताईं हू कंहिं बि नए लाड़े खे कंहिं बि नए रुझान खे कंहिं बि नई शइ खे हासिल करे न सघंदो बिल्कुलु हाणे इंसान जो ॾिसो कंहिंखे मैदे में सूर थो थिए कंहिंखे जिगर में को मसइलो थो थिए कंहिंखे जिस्म जो को आर्ज़ो थो थिए जेकॾहिं हुनजो दिमाग़ सही हूंदो सालिम हूंदो ॻाल्हाइणु सोचणु सम्झणु ऐं फ़ैसिले करण जी कुवत हुन सां लाॻापियल हूंदी ऐं हुनजी इंटैक्ट हूंदी या हुन सां जुड़ियल हूंदी त उहो माण्हू इलाज लाइ वेंदो जेकॾहिं हुनजी उहा सोचण ऐं सम्झण जी सलाहियत न हूंदी जेका नफ़्सियात जेका ज़हन जेका असाबनि सां जुड़ियल रहे थी इहो जेकॾहिं असां हिकिड़ो ब्रॉड स्पेक्ट्रम में चऊं माना वॾे तरीक़े सां ॿुधायूं त सोच सम्झ ख़्याल ऐं वीचार ऐं उन खां पोइ अमल उन खां पोइ दिलचस्पियूं इहे समूरियूं दिमाग़ ज़हन मां पैदा थियनि थियूं जेकॾहिं इहे सही आहिनि इहे सालिम आहिनि त माण्हू वॾा वॾा फ़ैसिला कनि था वॾियूं हिमतूं कनि था वॾियूं जुरतूं कनि था माण्हू अॻियां वधण जी जुस्तजू कनि था अॻियां वधण जे लाइ महिनत कनि था अवरचाई सां सचाई सां ऐं हिमत सां त हर लका में जेको रोज़मर्रा जा जेके बि लका आहिनि उन्हनि जे अंदरि ज़हनी सिहत इंतिहाई अहम कॉम्पोनेंट आहे तव्हांखे ॿुधी ताजुब थींदो त असां वटि अॼु बि उहो दरगाह जो पीर उहो भोपो उहो मौलवी उहो जेको फीणा रखण वारो तावीज़ करण वारो स्ट्रॉन्ग आहे सिंध जे समाज में पर दुनिया सॼी हर चैनल ते हर जॻह ते तव्हांखे ज़हनी सिहत जी आगाही जी ॻाल्हियूं कंदे मिलंदी अॼुकल्ह WHO 2015 में जॾहिं मिलीनियम गोल्स ॾिना हुआ उन्हनि खे ख़तमु करे हुननि सस्टेनेबल डेवलपमेंट गोल SDGs ॾिना हुआ त उन में हुननि चयो त सिहत खां पोइ वरी सिहत जो सभु कंपोनेंट उन्हनि जेको आहे सो ज़हनी सिहत खे कयो ऐं उन्हनि हिकिड़ो चयो त सॼी दुनिया में 2030 ताईं असांखे 10 मुख़्तलिफ़ जेके बीमारियूं आहिनि ज़हनी उहे एतिरियूं वधनि पियूं जंहिंमें डिप्रेशन आहे साइकोसिस आहे शिज़ोफ्रेनिया आहे उन खां पोइ सुसाइड आहे नशियावर शयुनि जो इस्तेमालु आहे ॿारनि जे अंदरि नफ़्सियाती बीमारियूं आहिनि इहे कुझु वधनि पियूं अच्छा सर ॿियूं बि खोड़ सारियूं बीमारियूं आहिनि ऐं उन्हनि सभिनी ते जेको आहे तफ़सीली ॻाल्हि ॿोल थींदी आहे असां सां गॾु लाइव कॉलर मौजूदु आहिनि हेलो अस्सलाम वालेकुम हेलो अस्सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम केरु आहिनि असां सां गॾु पंहिंजो तारीफ़ कराइजो किंगा थी ॻाल्हायां कंबर खां भली कार चवंदासीं प्रोग्राम सुबह ॿाहिरां में कीअं पियो लॻे प्रोग्राम ॾाढो सुठो लॻे थो प्रोग्राम पर ॾाढो प्यारा लॻो था डॉक्टर साहब खे सलाम वालेकुम सलाम त मां इन खां इहो सवाल करे चाहींदमि त अॼुकल्ह जेकी औरत या मर्द ज़हनी तौर बीमारी छो जल्दी शिकार थी वञनि था इन लाइ ख़ासि कोई हुजे दवा अहिड़ो को इलाज हुजे जो शिकार न थियनि जी बिल्कुलु इन जो अव्हांखे जवाबु मिलंदो ॿियो कुझु चवणु चाहींदा ॿियो ॾाढो सुठो था प्रोग्राम गानो ॿुधायो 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 थो जी जी पंहिंजे दर्दनि जी पंहिंजे दोस्तनि जी कैसा ॻाल्हि कयां तुखे दाहंगिया आदि सुबह साणे ॾुख वारा गाना न ॿुधाईंदा कयो न ख़ुशी ख़ुशी वारा गाना ॿुधायो कल्चरल डे बि क़रीब आहे ऐं जीअं त सभु असां ख़ुशि रही सघूं सो थैंक यू अवां कॉल कई हिन प्रोग्राम में शामिल थिया ऐं असां सां गॾु रोहेल साहब मौजूदु आहिनि ऐं उन्हनि सां कंटिन्यू कंदासीं असां ब्रेक खां पोइ ऐं ब्रेक वठंदासीं नाज़रीन टाइम थियो आहे कमर्शियल ब्रेक जो वापसि ईंदासीं केॾांहुं न वञो असां सां गॾु रहिजो
एक दफ़ो ॿीहर आज या प्रोग्राम सुबह मेहरान जे अंगण ते नाज़रीन तालीसी रहिया आहियो प्रोग्राम सुबह मेहरान ऐं असां सां मौजूद आहिनि हिन प्रोग्राम में डॉक्टर शाहनवाज़ दल साहब ज़हनी बीमारियुनि जा माहिर आहिनि ऐं सर लाइव कॉलर जीअं सवाल कयो उन अदी चयो त मर्दनि ऐं औरतुनि में ज़हनी बीमारियूं छो थी थियनि उन जो हल कहिड़ो आहे। जीअं असां वक़फ़े ते वञण महिल ॻाल्हायोसीं पिए त सॼी दुनिया नफ़सियाती बीमारियुनि मां निजात जे लाइ कमु करे पई। जी जेके सस्टेनेबल डेवलपमेंट गोल आहिनि उहे बि इहो चवनि था। उन खां पोइ WHO जो वर्ल्ड मेंटल हेल्थ गेप प्रोग्राम जेको हले पियो त जेको गेप आहे विथी आहे जेको आहे न सो गेप एक्शन प्रोग्राम उन विथी खे ख़तमु करणो। विथी कहिड़ी आहे त मरीज़ ऐं डॉक्टर जे विच में जेको टाइम थिए थो न सही या मरीज़ नथो पहुचे मरीज़ खे ॾाढा रुकावटूं आहिनि। हिकिड़ी स्टैग्मा आहे त मूंखे माण्हू चिथरूं कंदा माण्हू मूंखे जेको आहे सो मज़ाक कंदा सही माण्हू मूंखे चवंदा हीउ चरियो आहे ज़हनी मरीज़ ज़हनी बीमारियुनि जो जेको आहे न सो मरीज़ आहे त उहा जेका विथी आहे जंहिंजे करे आम मरीज़ डॉक्टर ताईं नथो पहुचे। सही ॿियो सहूलियतनि जी अणाठ आहे। हुकूमती सतह ते जेको आहे न सो डिवीज़न लेवल ते साइकेट्रिस्ट आहिनि अली केतिरा डिस्ट्रिक्ट आहिनि जिन जे अंदरि साइकेट्रिस्ट कोन आहिनि ऐं 600 जे क़रीब जेकॾहिं साइकेट्रिस्ट हुजनि पूरे पाकिस्तान में 22 करोड़ आबादी में त इहो तमामु घणो घटि अंग आहे। अलाई पंजाब जा बि रिमोट एरियाज़ आहिनि उते कोन्हनि KPK में कोन्हनि अंदरि वॾनि वॾनि शहरनि में आहिनि। सही हैदराबाद में जीअं असीं 40 खनि माण्हू वेठा आहियूं कराची में 150 खनि माण्हू वेठा आहिनि मिरपुखास में हिकिड़ो दोस्त वेठो आहे नवाबशाह में 2 वेठा आहिनि लाड़काणे में सखर में 2-3 वेठा आहिनि। त चवण जो मक़सदु आहे त इहो हिकिड़ो उहो अंग न आहे जंहिं अंग जी ज़रूरत आहे असांखे जिते जेका असांजी रहनुमाई थी सघे। बिल्कुलु जॾहिं असीं नफ़सियात जी ॻाल्हि था करियूं जॾहिं असीं नफ़सियाती बीमारियुनि जी ॻाल्हि था करियूं सही जॾहिं इन्हनि समूरनि आर्ज़नि जी ॻाल्हि था करियूं त पोइ उते असांखे रवैयनि ते सोचणो पवंदो सही ऐं हिकिड़ो गॾियल जेके समाज जा रवैया आहिनि उन्हनि ते बि सोचणो पवंदो। असांजो वर्ताव कीअं हिक ॿिए सां माना जीअं असां ॾिसो हींअर वेठा आहियूं TV प्रोग्राम में बि ॻाल्हायूं त असांजो वर्ताव थोरो डिफरेंट हूंदो। असां जेको आहे न सो टेलीविज़न जी लैंग्वेज या टेलीविज़न जी बॉडी लैंग्वेज ते ॻाल्हाईंदासूं माना उन तरीक़े सां ॻाल्हाईंदासूं जो असांखे किरोड़े माण्हू ॾिसनि पिया सॼी दुनिया में। मक़सदु इहो आहे त जीअं अदड़ी असांखे चयो त जेको आहे न सो औरतुनि ऐं मर्दनि में नफ़सी हाणे ॾिसो सोच जो माहौल जो समाज जो जिस्म जे अंदरि थींदड़ आर्ज़नि जो सिधो सो ताल्लुक़ नफ़सियाती बीमारियुनि सां ऐं नफ़सियाती बीमारियुनि जो सिधो सो ताल्लुक़। तव्हांजो निंड बि नफ़सियात निंड मां उथी कमकार करण बि नफ़सियात। बिल्कुलु हाणे ॾिसो सॼी दुनिया में सभु स्पेशलिटीज़ अची विया आहिनि इंडस्ट्री वारा अलॻि नफ़सियात खणी विया ऑर्गनाइज़ेशन्स अलॻि खणी विया एजुकेशन अलॻि खणी विया ऐं अप्लाइड अलॻि थी वियो क्लिनिकल अलॻि थी वियो ऐं हर के माण्हू जी पंहिंजी नफ़सियात आहे। जी त चवण जो जेको मेन मक़सदु आहे त असां वटि जेको न्याणी जेका ॻाल्हि कई असांजी भेनर कंबर शदादकोट मां जी उनखे इहो ॿुधाइणु चाहींदुसि त अदड़ी असां जॾहिं ॾियण वारा थियूं ऐं वठण वारा घटि थियूं ऐं असां हकारी तरीक़े सां सोचियूं असां ॿियनि जो भलो पहिरीं सोचियूं पंहिंजो भलो पोइ सोचियूं असां जेको आहे पंहिंजी निंड जो ख़्यालु करियूं असीं पंहिंजी खुराक जो ख़्यालु करियूं असीं पंहिंजे कमकार जी सलाहियतनि जो ख़्यालु करियूं ऐं असां पंहिंजे अंदरि सच खे अपनायूं। सही अॼुकल्ह असांजे समाज मां सच बि निकिरी वियो आहे। बिल्कुलु ॿियो शॉर्टकट अची वियो आहे त चोर रस्ते सां असांखे ही हासिल करणो आहे सही उहो बि ख़तमु करणो आहे। इल्मु जेको तव्हां मेहरान TV अली केतिरनि सालनि खां असां ॾिठो त मोराई साहिबु पाण रोडनि ते हो मुर्तज़ा मजबूर पाण रोडनि ते हो सॼी मेहरान सथ रोडनि ते हो इवन सिंधी पढ़ाइण जो मामिलो हुजे सिंधी प्राइवेट स्कूलनि में तइलीम जो हफ़्तो हुजे स्कूलनि जे अंदरि जिते जानवर बिठा हुआ उन्हनि खे ज़ाहिर करण जो इशू हुजे उहो सॼो क्रेडिट मेहरान TV खे जीअं असांजे दोस्त रोयल शेख साहिब जिन चयो त मेहरान TV हाणे जेको आहे सिंध जो फैमिली चैनल थी वियो आहे। सिंध जे हर मसइले ते सिंध जी नंढड़ी खां नंढड़ी इशू ते मेहरान TV जेको आहे आवाज़ उथारे पियो त जेकॾहिं ॿिया समूरा चैनल तव्हांजी देखा देखी कनि तव्हांखे फॉलो कनि तव्हांजे पोयां हलनि तव्हांजी ॻाल्हि खे अॻियां वधाइनि। ॾिसो हकारी शइ खे क़बूल करण में का कबाहत कोन्हे हकारी शइ खे अॻियां वधाइण में को वॾो मसइलो न आहे सच खे सच करे साबित करण में को वॾो मसइलो न आहे। मीडिया जो जेको किरदारु आहे छो त अॼुकल्ह आम माण्हू जेको आहे सो मीडिया खे
वधीक तरजीह थो ॾिए, छो त कमर्शलाइज़ दौर थी वियो, डिजिटलाइज़ दौर थी वियो। अॼुकल्ह तव्हां यूट्यूब ते हलियो वञो, मुख़्तलिफ़ समाजी वेबसाइटनि ते हलिया वञो, मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते हलिया वञो, इहे ई सभु चैनल, उहे पंहिंजा प्रोग्राम्स, सभु शयूं माण्हुनि ते पहुचाइनि था हिकिड़े मोबाइल फ़ोन जे अंदरि। उहो राति जो ॾींहं जो हलंदे फिरंदे घुमंदे माण्हू आमतौर ते ॾिसी सघनि था। सही त हीअ जेको समाजी मीडिया जेका वधी आहे ऐं उन खां पोइ जेका तव्हांजी मीडिया जेका आहे इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, उहा माण्हुनि जे दिलनि जी तर्जुमान थी उभरे पई। अच्छा, दिलनि जी तर्जुमान थी उभरे पई। इतां ई असां कंटिन्यू कंदासीं। असां सां गॾु रोहिल अहमद शेख साहब वरी जेको आहे इन प्रोग्राम में उन्हनि असां सां गॾु मौजूदु आहिनि ऐं ज़ूम जे थ्रू। हेलो, अस्सलाम वालेकुम। हेलो हेलो, अस्सलाम वालेकुम रोहिल साहब, मुंहिंजो आवाज़ अचे पियो अव्हां ताईं? सही, शायदि अव्हांजे ऑडियो में प्रॉब्लम आहे या उहो ऑन आहे या उन में कोई अहिड़ो इशू अचे पियो ऐं अव्हां सां जेको आहे उन तरह सां असां ॻाल्हि ॿोल न पिया करे सघूं ऐं टेक्निकल एजुकेशन ते अव्हां सां ॻाल्हाइणो हो ऐं जेकॾहिं हिन ऑडियो या हिन ज़ूम एप्लीकेशन असांजो साथ ॾिनो त ज़रूरु वरी अव्हां सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। ऐं असां सां गॾु डॉक्टर शाहनवाज़ दल साहब मौजूदु आहिनि। जी सर, त तव्हां ही हिकिड़ी जेके इलेक्ट्रॉनिक मीडिया ऐं हा, बाक़ी जेके हीअ जेका सोशल मीडिया आहे ॾिस, तर्जुमानी माण्हुनि जी करे दिलनि जी तर्जुमानी तव्हां कयो जी। था, मीडिया जा दोस्त। जी तव्हां चैनल्स ते वियो था, प्रिंट मीडिया आहे या जेके माण्हू समाजी वेबसाइटुनि जी, तव्हां सवेरे चयो न त जेको आहे सो मुख़्तलिफ़ शयुनि खे अॻियां आणणो आहे, तइलीम खे अॻियां आणणो आहे, जी त तीअं असां समूरनि माण्हुनि खे घुरिजे त असां समाज जे अंदरि हिकिड़ो हकारी किरदारु अदा करियूं। ॾिसो, जॾहिं तव्हां मस्बत तरीक़े सां, हकारी तरीक़े सां अॻियां वधंदव त पोइ तव्हांखे जेके रहमानी क़ुवतूं आहिनि, जेके पॉज़िटिव फोर्सिस आहिनि, जेके पॉज़िटिव वाइब्स आहिनि, उहे तव्हांजे हिमथ ऐं मदद में जेको आहे सो जुंबी वेंदा। जी जॾहिं उहे उन्हनि शयुनि में जुंबी वेंदा त पोइ थोरो घणो महिनत सां, थोरो घणो अवरचाई सां, थोरो घणो उहे कुदरती फोर्सिस जेके तव्हां सां लॻापजी वेंदियूं, उन्हनि जी मदद सां तव्हां पंहिंजी मंज़िलनि ते पहुची वेंदव। असांखे मीडिया जो किरदारु ॾाढो पॉज़िटिव थी वियो आहे हींअर, जीअं डिजिटलाइज़ थी आहे मीडिया, जीअं एप्स ताईं पहुती आहे, जीअं पाम्स ते पहुती आहे, माना मोबाइल्स ते पहुती आहे, त अञा वधीक सघारी थी वई आहे। छो त हर माण्हू खे टीवी जी एक्सेस न आहे न, त उहो मोबाइल ते बि ॾिसी सघे थो, उहो मुख़्तलिफ़ ज़रियनि सां ॾिसी सघे थो। त असांखे ज़हनी बीमारियूं एजुकेशन सां ख़तमु करणियूं आहिनि। कीअं? एजुकेशन सां ख़तमु करियूं आहिनि, कीअं ख़तमु करियूं आहिनि, इन जो बि अव्हां खां जवाबु वठंदासीं। असां माज़रत सां लाइव कॉलर मौजूदु आहिनि। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम, मदी ठीकु आहियो? अल्हम्दुलिल्लाह, ठीकु ठाक आहियां। ऐं तव्हां जेको आहे पंहिंजो तारुफ़ करायो, कहिड़े शहर खां, नालो छा आहे अव्हांजो? अदी आऊं साइमा ॻाल्हायां पई शहदादकोट मां। भली कार अदी चवंदासीं आवाज़ प्रोग्राम माशाल्लाह सुबह मेहरान मुस्कुराईंदड़ में। चेहरो ॾिसी सुबह असांजी ॾाढी सुठी थी वेंदी आहे। थैंक ॾाढो यू। ऐं अव्हांजो आवाज़ ॿुधी असांजी बि आहे। सुबह जेका आहे ॾाढी ख़ूबसूरत थी वेंदी आहे। जी बिल्कुलु। छा चवणु चाहींदा? अदी मां डॉक्टर साहब खां सवाल करणु चाहींदुसि एंज़ाइटी जे मसइले जे हवाले ते। बिल्कुलु। त सर, जेकी ही एंज़ाइटी ऐं डिप्रेशन जा जेके पेशेंट हूंदा आहिनि, उन्हनि में इहो मसइलो डायग्नोस थियल हूंदो आहे त ही एंज़ाइटी सां डील करे पियो। पर हाणे अॼुकल्ह छा आहे त ही उहो हुन मसइले में हली हली करे सेडिटरी लाइफ स्टाइल अची थो वञे। हू पंहिंजी जेका रूटीन आहे उनखे डिस्टर्ब करे थो छॾे। हू सुम्हण खे प्रेफरेंस थो ॾिए, मोबाइल ऐं टीवी स्क्रीन खे घणो प्रेफरेंस थो ॾिए। त हू पंहिंजो रूटीन कीअं क़ाइमु करे, हू सोशली पाण खे एक्टिव कीअं करे, कहिड़ियूं एक्टिविटीज़ करे, ऐं हुनजो रूटीन हिकिड़ो जीअं लाइफ जेका आहे फॉर्म ऐं ट्रैक में अची सघे। थैंक यू। अव्हांजो सवाल जेको आहे उहो उनजो जवाबु अव्हांखे मिलंदो। ॿियो कुझु चवणु चाहींदा? अलाह साईं ख़ुशाबाद करो। तव्हां ॾाढा प्यारा आहियो तव्हां। थैंक यू सो मच। कुर्ब अव्हांजा थोरा कॉल कई, इन प्रोग्राम में शामिल थिया। जी डॉक्टर साहब। मुंहिंजी भेण जेको सवाल कयो ॾाढो भलो कयो ऐं सलाम पेश थो कयां मुंहिंजे अदड़ी खे त हिते परे खां दूर खां न्याणी खे इन शइ जी वाक़फ़ियत आहे त एंज़ाइटी ऐं डिप्रेशन, उन खां पोइ रूटीन। ऐं मूंखे ॾाढी ख़ुशी थी आहे पंहिंजी भेनर जे हिन सवाल ते। अचूं था जवाब जे तरफ़ त जॾहिं तव्हांखे को बि नफ़सियाती मामिलो थींदो त तव्हांजो ज़िंदगी जी मामूलात, रोज़मर्रा जा कमकार, किरतूं, उहे सभु शयूं मुतासिर थींदियूं। बिल्कुलु। जॾहिं उहे मुतासिर थींदियूं त पोइ उन्हनि जो सॼो सो असरु तव्हांजे हर लका ते पवंदो। मिसाल जे तौर ते तव्हां हिकिड़े जंहिंजो किरदारु आहे तव्हांजो, धीअ जो, पुट जो, भेण जो, भाउ जो, अमड़ जो, घरवारी जो, या जंहिं बि रिश्ते सां तव्हां वाॻियल आहियो, उन रिश्ते जे जेका फंक्शनिंग आहे उन में बि तव्हां मुतासिर थींदो।
मिसाल जे तौर ते आउं डॉक्टर आहियां, जेकॾहिं मूंखे एंग्ज़ाइटी हूंदी, डिप्रेशन हूंदो त मुंहिंजी कमकार जी सलाहियत ख़तमु थी वेंदी ऐं मुंहिंजो रूटीन तबाह थी वेंदो ऐं आउं कम सां कोन वेंदुसि। ठीकु आहे, या मुंहिंजे मथां को वर्कलोड घणो थी वियो, जीअं हींअर असीं उबासियूं पिया ॾियूं निंड जे करे या निंड घटि निंड करे उबासियूं पिया ॾियूं, ईअं पोइ उहो माण्हू जेको आहे सो अहसन तरीक़े सां जेको आहे सो कमु न करे सघंदो। हाणे जेको मामूलात खे कीअं ठाहिजे, त जॾहिं बि का नफ़्सियाती बीमारी असांजे वजूद जे अंदरि वासो करे थी, असांखे घेरे थी, असां उन में मुब्तला था थियूं, त असांखे बायोलॉजिकली दवाउनि जे ज़रिए, साइकोलॉजिकली ॻाल्हियुनि ॿोल जे ज़रिए, जंहिंखे असां साइकोथेरेपीस चवंदा आहियूं, ऐं उन खां पोइ समाजी तौर ते असांखे फंक्शनिंग, जेका समाजी फंक्शनिंग आहे, कमकार ते वञणु, वर्ज़िश करणु, उन खां पोइ सिहतमंद ग़िज़ा खाइणु, उहा ग़िज़ा जेका असांजे लाइ मुतवाज़न हुजे, बैलेंस डाइट हुजे, ऐं उन्हनि सां असां पंहिंजे मामूलात खे कयूं था। अच्छा, जेको अहम सबबु आहे त असां वटि क़बूलियत घटि हूंदी आहे, असां क़बूल न कंदा आहियूं त मूंखे ज़हनी बीमारी आहे। असां चवंदा आहियूं न मूंखे का ज़हनी बीमारी कोन्हे ऐं आउं जेको आहे सो ॾाहो आहियां, हीअं आहियां, फलां आहियूं, या असां चवंदा आहियूं न इहा ज़हनी बीमारी न आहे, मुंहिंजो ब्लड प्रेशर वधी वियो। ॾिसो भेनर जेका एंग्ज़ाइटी जी ॻाल्हि कई, उनजे अंदरि दिलि जो धड़को वधंदो, उनजे अंदरि ख़ौफ़ थींदो, उनजे अंदरि बेचैनी थींदी, उणतुण थींदी, ॻणती थींदी, थकावट थींदी, ऐं माण्हू हिकिड़ी जॻह ते टिकी कोन वेंदो, ऐं माण्हू खे हिकिड़ो ग़ैर यकीनी इहा हूंदी त हाणे कुझु थियण वारो आहे, ऐं पोइ उन थियण वारे जे करे हुनजी दिलि जूं धड़कणूं, ऐं उनखां पोइ ज़बान ख़ुश्क थींदी, पेशाब भर ईंदो, ऐं मुख़्तलिफ़ अहिड़ियूं अलामतूं थींदियूं जिन खे उहो सम्झंदो त मूंखे दिलि जो दौरो थो थिए, मूंखे गुर्दनि जी बीमारी थी वई, मूंखे मैदे जी बीमारी थी वई, मूंखे पेट जी बीमारी थी, छो त हिन जे अंदरि जेको आहे सो कुझु अहिड़ियूं शयूं हूंदियूं आहिनि, दिमाग़ी तंतनी सिरिश्तो जेको असांजो नर्वस सिस्टम आहे, उनजे अंदरि तेज़ी थी वेंदी आहे। तेज़ी थियण जे करे असांजा मुख़्तलिफ़ अमल धड़कण जी वधण में ॿुधाई ॻाल्हि, त उहो माण्हू पोइ छा कंदो, पंहिंजो पाण खे पोइ अवाइडेंस में वठी वेंदो, त न मूंखे जेको आहे सो बचिणो आहे, कीअं बि करियां, पोइ पंहिंजो पाण खे नीम हकीम तौर ते थींदो। ॾिसो तव्हांखे पूरी दुनिया में ईअं त 3 ॾींहं निंड नथी अचे त डॉक्टर ॾांहुं था वञनि, हिते माण्हुनि खे महीना निंड कोन थी अचे, डॉक्टर न कोन था वञनि। माण्हू हिते नफ़्सियाती, असां वटि जेको एशियन समाज आहे, एशिया जो, उनजे अंदरि नफ़्सियाती बीमारियुनि में सभ खां पहिरीं जिस्मानी अलामतूं थियूं अचनि। अच्छा, जिस्मानी अलामतूं अचनि थियूं, कहिड़ियूं हूंदियूं आहिनि, उन्हनि ते असां ॻाल्हि ॿोल कंदासीं, ब्रेक वठंदासीं ऐं ब्रेक खां पोइ हितां ई असां कंटिन्यू कंदासीं। नाज़रीन, टाइम थियो आहे साईअ जो, साईअ खां पोइ असां मोटूं था, केॾांहुं न वञो, असां सां गॾु रहिजो। एक दफ़ो ॿीहर राज़ियां कंदासीं। नाज़रीन, अव्हां खे प्रोग्राम सुबह महिराण जे अंगण ते असां सां गॾु लाइव कॉल ते मौजूदु आहिनि रोहेल अहमद शेख साहब। वरी असां उन्हनि सां कंटिन्यू कंदासीं ऐं हू जेको आहे पंहिंजे कॉलेज में मटियारी में मौजूदु आहिनि ऐं उतां असां सां ॻाल्हि ॿोल करे रहिया आहिनि। पुछंदासीं त जेका टेक्निकल एजुकेशन आहे उहा केतिरी ज़रूरी आहे। जी सर। हेलो, मुंहिंजो आवाज़ अव्हां ताईं अचे थो? सर रोहेल अहमद शेख साहब, टेक्निकल एजुकेशन केतिरी ज़रूरी आहे? हेलो रोहेल साहब, मुंहिंजो आवाज़ अव्हां ताईं अचे थो? जी जी, थोड़ो ब्रेक थी तो अचे जी। एजुकेशन त इलाही घणी ज़रूरी आहे, पर उन सां गॾोगॾु जेका टेक्निकल एजुकेशन आहे उहा केतिरी ज़रूरी आहे? अति एजुकेशन जे हवाले सां थोड़ो पेरेंट्स खे भी थोड़ो वठणो पवंदो इन शइ खे। माइट जेके आहिनि से ॿारनि खे मोकिलिनि पंहिंजे इदारनि में, भले उहा कहिड़ी बि हुजे, यूनिवर्सिटी तालीम हुजे या स्कूलनि में हुजे या कॉलेजनि में हुजे, असांजी फनी तालीम हुजे, उन हवाले सां मां चवंदुसि त तव्हांखे ॿारनि खे, पेरेंट्स खे जेको आहे सो उहो सीरियसली इन शइ जो हुजणु खपे त ॿार जेसिताईं वेंदो कोन तेसिताईं सिखंदो कोन। जी, तमामु बहितरीन, ॾाढी सुठी ॻाल्हि कयो ऐं एजुकेशन जेका उहा तमामु घणी ज़रूरी आहे। अच्छा सर, टेक्निकल एजुकेशन में अव्हां वटि उते जेके ॿार आहिनि, जेके स्टूडेंट्स आहिनि, जेके पढ़नि था, उन्हनि जो रेशो छा आहे ऐं केतिरो जेको आहे स्टूडेंट्स उते अचणु चाहिनि था ऐं अचनि पिया? छो जो असां वटि इहो ॿार एडमिशन वठनि था, उन खां पोइ जेके आहिनि माइट न को पुछनि था, लड़ी ॾिसनि था असां ॾे, न को इदारनि में अचनि था, न पुछनि था। असल में छा आहे त मुंहिंजा बि ॿार जेसीं पढ़िया न त तेसीं मां मुस्तक़िल कॉन्टेक्ट में हूंदो। हींअर त हलिया विया यूनिवर्सिटियुनि में त अलाह जो शुक्र आहे उन पंहिंजी लाइन सां लॻी विया, पर जेसिताईं ॿार स्कूलिंग में हुया ऐं कॉलेजनि में हुया, असां किथे उन्हनि खे
ॿारनि खे इन हद ताईं जेको आहे सो अलर्ट रखियो टीचर्स खे, होमवर्क बि नथो थिए त उहा असांखे ख़बर पवंदी। इहो ॿार जो जेको ऐं पेरेंट जो कनेक्शन आहे उहो टुटी चुको आहे। इदारनि जो कनेक्शन आहे स्टूडेंट सां, इदारनि जो कनेक्शन आहे, पर पेरेंट ऐं ॿार जो कनेक्शन टुटी चुको आहे, जंहिंजे करे वॾो नुक़सान थो थिए। अच्छा, तमामु सुठी ॻाल्हि कई जेको आहे पेरेंट्स खे सोचणु खपे ऐं उन्हनि खे जॾहिं टीचर सां मीटिंग कंदा तॾहिं ख़बर पवंदी त ॿार केतिरी हद ताईं पढ़नि था ऐं कीअं पढ़नि था, उन्हनि जी एजुकेशन जो जेका सूरत हाल आहे उहा छा आहे, उन्हनि ते केतिरी महिनत करणु खपे। अच्छा सर, एग्ज़ाम्स बि जेको आहे थींदा रहंदा आहिनि ऐं वरी जॾहिं एग्ज़ाम थींदा साल खां पोइ त उन्हनि जूं कहिड़ियूं तयारियूं आहिनि, ॿारनि खे केतिरो तयारु कयो था? इम्तिहाननि जी असां वटि तयारी सुठी थी थिए, ॿार ज़रूर ज़ाहिर अचनि कोन था त उहो कापी जे लिहाज़ खां कोशिशि था कनि त कापी पई हले, ऐं जेको आहे सो असां बिना पढ़ण जे पास रुझान वधो आहे। इन रुझान जेको ॿेड़ो ॿोड़े छॾियो आहे ॿारनि जो। अच्छा, वालिदैन खे बि परवाह कान्हे, ॿार कापी थो करे, हुनखे नॉलेज कोन्हे, पोइ जॾहिं नौकरी था निकिरनि उहे चवनि था त असांजो ॿार जेको आहे सो नौकिरी छो थी मिले। नौकिरी न मिलण जो रीज़न इहो आहे, पहिरियों रीज़न इहो आहे त ॿार जेके आहिनि से कंहिं बि तरीक़े सां सीरियस नथा थियनि, न को पेरेंट्स सीरियस थिए। अच्छा रोयल साहब, इन कॉपी कल्चर खे कीअं जेको आहे माने इन खां छुटकारो हासिल कबो त जीअं ॿार सभिनी खां जी बिल्कुल सही जेको अवां जो आवाज़ क्लियर सही तरह सां बाद में न अची सघियो ऐं थैंक यू सो मच। अवां असां सां गॾु रहिया, असांजा जेके व्यूअर्स आहिनि उन्हनि खे कुझु नॉलेज मिली ऐं कुझु उन्हनि गेन कयो था। सो उमेद आहे अॻिते बि अवां सां मुलाक़ात थींदी रहंदी ऐं ईअं ई जेको आहे असांजी जेका सोसाइटी आहे उन में असां तालीम जेका आहे उनखे आम कंदासीं। सो डॉक्टर साहब असां सां मौजूदु आहिनि ऐं ॻाल्हि हली रही हुई एंज़ाइटी ते, त उन में जेको जिस्मानी जेके सिम्टम्स आहिनि या अलामतूं आहिनि उहे कहिड़ियूं पैदा थियूं थियनि? ॾिसो, जिस्म में सूर, जी, ॾकणी, हथ पेर सुन्न थियण, इहे तशवीश जूं ॻाल्हियूं पिया कयूं, एंज़ाइटी जी। ऐं उन खां पोइ पेशाब बार बार अचणु, कॾहिं कब्ज़ थियणु, कॾहिं मोशन थियणु, गैस थियणु, जेको असां चवंदा आहियूं गोलो थिए पियो, मथे गैस भरिजी अचे पियो, गोलो अचे पियो, त इहे समूरियूं शयूं तशवीश जूं आहिनि। ऐं उन खां पोइ जेको आहे न सो ख़ौफ़। हाणे उन खां पोइ वरी अचूं था अधी जो जेको ॿियो सुवाल हो त डिप्रेशन। डिप्रेशन में माण्हू मज़ो नथो अचे, दिलचस्पी न आहे, पंहिंजी वक़्त न आहे, पंहिंजे पाण खे घटि कमतर सम्झे थो, निंड घणी अचे या वधीक अचे, उन खां पोइ बुख लॻे या न लॻे, या घणी लॻंदी या बिल्कुलु न लॻंदी, उन खां पोइ ख़ुदकुशी जा ख़्याल ईंदा, उन खां पोइ अहिड़ी माना माण्हू जे अंदरि यासियत हूंदी, नाउमीदी हूंदी, डिसअपॉइंटमेंट्स जेके हूंदियूं, कमु केरु करे, कंहिंखां थींदो, मूंखां पुॼे नथो, ईअं नथो थिए, हू नथो थिए, हिकिड़े अजीब। ऐं उन जूं वरी जिस्मानी अलामतूं हूंदियूं त माण्हू जे जिस्म में ताक़त ई न हूंदी, उथी न सघंदो, हली न सघंदो ऐं इनिशिएट न कंदो, शुरूआत न कंदो कंहिं कम जी। माण्हू जे अंदरि जेको आहे न इनिशिएशन पावर कोन हूंदो आहे, पावर कोन हूंदो, बेसिकली पंहिंजे पाण खे लो सम्झंदो, लो मूड हूंदो, उदासी हूंदी ऐं अजीब वीचार पिया ईंदा, बसि करे केरु, छो करियां, कहिड़ो फ़ाइदो, ऐं माज़ी में रहंदो डिप्रेशन जो माण्हू। ऐं अच्छा सर, जेका माना तव्हां जीअं ॻाल्हि कई त ज़रूरत बि उन तरह सां न हूंदी आहे, ताक़त बि न हूंदी आहे, त उनखे जेको आहे पंहिंजे पाण खे इन बीमारी खां कीअं जेको आहे निजात वठणी पवंदी, इन ते बि असां ॻाल्हि ॿोल कंदासीं। ऐं न्यूज़ ब्रेक जो टाइम थियो आहे, ॾिसूं मुल्क जी सूरत हाल छा आहे। सो नाज़रीन, वठूं था ब्रेक, ब्रेक खां पोइ असां वापसि अचूं था, केॾा न वञो, असां सां गॾु रहिजो। वेलकम बैक व्यूअर्स, नाज़रीन आफ्टर द ब्रेक तव्हां ॾिसी रहिया आहियो प्रोग्राम सुबह मेहरान ऐं असां सां रोहेल अहमद शेख साहब मौजूदु आहिनि। सर, मुख़्तलिफ़ क्वेश्चन अवां खां कयासीं, उन्हनि जा जवाब वरितासीं। हाणे इहो सवाल आहे त जेको एजुकेशन आहे उन एजुकेशन में अगरि ॾिठो वञे त किथे गैप आहे ऐं उन एजुकेशन खे कीअं बहितर बणाइजे। ऐं जॾहिं एजुकेशन जी ॻाल्हि अचे थी त उन में सकाफ़ती ॾींहुं बि अचे पियो ऐं उनजे सिरे हेठि, तालीम जे सिरे हेठि असां जेको आहे न कल्चरल डे मल्हाइण लाइ वञी रहिया आहियूं। ऐं इहो ई असां चवंदासीं त जेको तालीम पिरायो ऐं सिंध संवारियो, त इन जे हवाले सां अवां छा चवणु चाहींदा? अदीब, मुख़्तलिफ़ फोरम्स ते या पेरेंट्स खे बि ॼाण ॾींदो आहे, इदारनि जे हेडमास्टरनि खे बि चऊं था, प्रिंसिपल्स खे बि चऊं था, टीचर्स खे बि चऊं था।
त हर लिहाज़ खां जेको असां ही फ़ाइदो वठूं इन्हनि इदारनि जो, इन्हनि मीडिया जो। मीडिया बार बार असांखे ॿुधाए थी तालीम जी अहमियत। असां उन तालीम जी अहमियत खे पुठिते रखी करे असां उन में गाननि में ऐं डांसुनि में ऐं उन्हनि में असां हिकिड़ो ॾियारो गुज़ारे था छॾियूं या टाइम पंहिंजो विञाए था छॾियूं। असांखे खपे त इन्हनि शयुनि जो फ़ाइदो ईअं वठिजे त इहे डेलीगेशन्स वञनि स्कूलनि में, उन ॾींहुं तालीमी इदारनि में पेरेंट्स ॿार इहे सभु वञनि, उन्हनि में वञी ॾिसनि त इदारा कीअं ठहियल आहिनि, केतिरो स्टाफ आहे, केतिरी सहूलियतूं आहिनि। जेसिताईं असां इहे शयूं न ॾिसंदासीं तेसिताईं फ़ाइदो कोई कोन थींदो। बिल्कुलु बिल्कुलु, ॾाढी बहितरीन ॻाल्हि कयो। ऐं हाणे अव्हां जूं छा तयारियूं आहिनि कल्चरल डे जे हवाले सां? असां जीअं त असांजो वरी बि मटियारी शहर, वरी बि असांजो ॻोठाणो माहौल हूंदो आहे त हिते माण्हुनि खे मीडिया त अवेयरनेस ॾिए थी, पर हुनखे तालीम कान्हे। तालीम जे करे, तालीम घटि हुजण जे करे हुननि वटि जेके सहूलियतूं आहिनि उहे अवेल कोन था करे सघनि। आहिनि सही, डिप्टी कमिश्नर जी ऑफिस बि आहे, हिते डिस्ट्रिक्ट बि आहे, हिते नादरा जी ऑफिस बि आहे, इदारा बि वॾा वॾा आहिनि, पर हुननि ताईं तालीम शुरू खां पहुती कोन्हे। जंहिं नुक़सानु हुननि खे इहो ॾिनो आहे त हुननि में उहो शऊर कोन्हे त उन्हनि शयुनि जो फ़ाइदो वठी सघनि, लाभ हासिल करे सघनि। हाणे सकाफ़ती ॾींहुं आहे, बिलफर्ज़ इन्हनि ॾींहंनि ते जेकॾहिं डेलीगेशन्स वञनि, उथनि, माण्हुनि जा ग्रुप्स वञी मिलनि सभिनी हिक ॿिए सां, कुझु बि कोन थो थिए, उहो छड़ो अजरक टोपी पाए घुमी फिरी घर वापसि अची वञनि। बिल्कुलु, ॾाढी ख़ूबसूरत तव्हां ॻाल्हि कई। अच्छा, असां सां मौजूदु आहिनि डॉक्टर शाहनवाज़ दल साहब। उन्हनि सां ॻाल्हि ॿोल हली रही आहे ज़हनी बीमारियुनि जी। त किथे जेको आहे असां मायूसी जो शिकार आहियूं, असां जेको आहे इनिशिएट नथा वठणु चाहियूं ऐं ईअं खणी चऊं त असां ज़हनी तौर ते प्रिपेयर बि न आहियूं त असांखे छा करणु घुरिजे या असांजो फ्यूचर छा हुजणु खपे, उनजो ओनू उनजी जेका फ़िकर आहे उहा बि असां घटि था कयूं। त अव्हां छा था सम्झो त ज़हनी बीमारियूं बि अमल दख़ल हिन में कनि थियूं? 100% इहो ई मसइलो आहे। शायदि हिकिड़े न्यूरो फिज़िशियन हो, उन जेका हिकिड़े मरीज़ खे ॻाल्हि चई आहे, पेरेंट्स जेके हुनखे वठी विया मरीज़ खे, उन्हनि खे चयूं त 90% असांजो जेके शहरी आहिनि या असांजी सोसाइटी आहे उहा ज़हनी मर्ज़ में मुब्तला आहे। को सुपीरियोरिटी कॉम्प्लेक्स में आहे, त को इंफीरियोरिटी कॉम्प्लेक्स में आहे, को पाण खे तमामु वॾो ऐं उत्तम थो सम्झे, को एॾो ज़मीन में घिरी वियो आहे त ॻाल्हाइण खां हिचकिचाए थो, माहौल जे हिसाब सां हू पाण खे प्रेज़ेंट नथा करे सघनि। इहा हिकिड़ी ज़हनी बीमारी जी निशानी आहे। ऐं साईं शाहनवाज़ दल साहब असांखे ख़बर आहे त हैदराबाद जी हिकिड़ी जेका आहे सा ॼाण रखंदड़ हिकु डॉक्टर आहिनि जेका जंहिंजी ख़िदमतूं कंहिंखां लिकल कोन्हनि। साईं जी हॉस्पिटल बि आहे, टके में बि साईं कुझु शुरू कयो। उन हवाले सां साईं जा जेके ॾिनल जेके गाइडलाइंस आहिनि उन्हनि ते जेकॾहिं माण्हू ॾिसनि, ऐं साईं वारनि खे बि खपे त उहे मुख़्तलिफ़ काउंसलिंग सेशन रखनि माण्हुनि जे दरमियान, माण्हुनि सां गॾु। बिल्कुलु, तमामु बहितरीन, ॾाढी सुठी ॻाल्हि कई। ऐं तमामु बहितरीन जेको आहे ही असां सां गॾु डॉक्टर साहब बि मौजूदु आहिनि। ऐं डॉक्टर साहब खां असां पुछंदासीं त रुहेल अहमद शेख साहब जे हवाले सां अव्हां छा चवणु चाहींदा, जेके उन्हनि ॻाल्हि कई उन सां अव्हां केतिरा मुतफ़िक़ आहियो? ॾिसो, हिकिड़ी फॉर्मल एजुकेशन हूंदी आहे, ॿी टेक्निकल जेके फनी महारतूं आहिनि। जेका साईं ॻाल्हि करे थो, साईं जो किरदारु, साईं जे टेक्निकल कॉलेजिस जो किरदारु हींअर उभरी अचे पियो। असां छा कंदासीं त पहिरीं सोचींदासीं त बाबा टेक्निकल एजुकेशन जंहिंजी इंटर में एडमिशन न थी, जंहिंजी यूनिवर्सिटी में एडमिशन न थी, उहो वञी टेक्निकल। ईअं हरगिज़ न आहे। हुनरमंद हथ कॾहिं बुखियो नथो मरे, हुनरमंद हथ कॾहिं डिप्रेशन जो शिकार नथो थिए, छो त ही उहे माण्हू आहिनि क़ौम जा मसीहा। जेकॾहिं असीं बीमारियुनि जो इलाज कयूं था त समाज जे अंदरि मुख़्तलिफ़ शयुनि जो इलाज कनि था, मुख़्तलिफ़ फनी महारतूं ॾियनि था। तव्हांखे अॼु हिकिड़ी वॾी अहम ॻाल्हि साईं जे गोश गुज़ार बि कंदसि। साईं खे त ख़बर हूंदी, साईं वॾो नालो आहे एजुकेशन ऐं टेक्निकल एजुकेशन जे हवाले सां। त सीपेक असां वटि अचे पियो। असां वटि मिडल ईस्ट आहे, असां वटि मुख़्तलिफ़ मुल्क आहिनि जिते मुख़्तलिफ़ टेक्निकल माण्हू खपनि। असांखे राज़ो बि खपे, असांखे मोची बि खपे, असांखे सिविल इंजीनियर बि खपे, असांखे एसोसिएट इंजीनियर बि खपे, असांखे पेट्रोलियम इंजीनियर बि खपे। ही जेके माण्हू वही मैकेनिकल इंजीनियर खपनि जेके यूनिवर्सिटीज़ में नथा पहुचनि, उन्हनि जा असिस्टेंट्स खपनि। असां वटि हिकिड़ो रिवोल्यूशन पियो अचे सीपेक जे करे। असांखे हर माण्हू क्रेन हलाइण वारो माण्हू बि खपे, क्रेन खे ठाहिण वारो माण्हू बि खपे। असांखे ट्रैक्टर हलाइण वारो माण्हू खपे, ट्रैक्टर ठाहिण वारो माण्हू बि खपे। हे उहे माण्हू आहिनि जेके माण्हुनि जे हथनि खे हुनरमंद हथ ॾियनि था, इल्मु ॾियनि था, ॾाहप ॾियनि था, सम्झ ॾियनि था, फहम ॾियनि था। उन सां गॾोगॾु उन्हनि जे अंदरि हिकिड़ी ॾात विझनि था जेका फनी ॾात आहे। उहा फनी ॾात उनखे कॾहिं बि बुखियो सुम्हणु न ॾींदी। छो त तव्हां ॾिसो
पंहिंजे घर खे वठो, तव्हांखे जेकॾहिं बटन टुटी थो वञे तॾहिं इलेक्ट्रिशियन जी ज़रूरत आहे, मोटर नथो हले त प्लम्बर जी ज़रूरत आहे, पंखो नथो हले तव्हांखे उनजे वाइंडिंग वारे जी ज़रूरत आहे। त ही उहे माण्हू आहिनि जेके क़ौम खे हुनरमंद पेश कनि था, जेके क़ौम खे ॾाहा त यूनिवर्सिटियूं ॾियनि थियूं, ॾाहा PhD होल्डर्स यूनिवर्सिटियूं ॾियनि थियूं, पर ही उहे माण्हू था ॾियनि जेके माण्हू समाज जे अंदरि हिकिड़ो वॾो किरदारु अदा कनि था। तव्हांखे असांखे सिंध जे हर फ़र्द खे, ऐं जेको तव्हां तइलीम जे हवाले सां ई ॾियारो मल्हायो पिया न, ऐं उन में तव्हांखे हिकिड़ी गुज़ारिश बि कंदसि, तव्हांजा ॾींहं परे आहिनि, त तव्हां ख़ुदा जे वास्ते ॿ कम करियो, तइलीम प्लस फ़नी तइलीम प्लस मनीषात जे ख़िलाफ़ु ॾियारो बि करियो उनखे, 3 थीम खणी हलो। छो त CPEC में सिंधी माण्हुनि जो किरदारु तमामु घटि आहे। थरकोल में ॿाहिरि जा माण्हू अचनि था, नूरियाबाद में ॿाहिरि जा माण्हू अचनि था, हैदराबाद कराची में मुख़्तलिफ़ फैक्ट्रीज़ में ॿाहिरि जा माण्हू अचनि था। छो सिंधी माण्हू एतिरो जेको आहे सो आहे कोन अक़लमंद जो जेको आहे सो कमु करे। असां वटि सुठा राज़ा बि आहिनि, असां वटि सुठा मोचीब आहिनि, असां वटि सुठा जेको कुक बि आहिनि। ॾिसो हीउ जेको बेनज़ीर यूथ प्रोग्राम हले पियो, उनखां पोइ जेके सदियुनि खां टेक्निकल कॉलेज हलनि पिया असां वटि, जॾहिं खां बदीन में आहे, हैदराबाद में आहे, मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते आहे, केतिरा एसोसिएट इंजीनियर हितां निकिरनि था। पर उन्हनि मां तव्हांखे ॿुधी ताजुब थींदो त मिडल ईस्ट में हितां इन्हनि ई कॉलेजनि जा, इन्हनि ई उस्तादनि जा पढ़ायल ॿार अली केतिरनि सुठियुनि सुठियुनि जॻहियुनि ते मौजूदु वेठा आहिनि। पर हाणे सिंधी समाज खे हिकिड़ी नई सोच सां अॻियां उभरणो आहे, हिकिड़े नए फ़िक्र सां अॻियां उभरणो आहे त असांजो हर हथु हुनरमंद हुजे। हुनरमंद हथु जेको हूंदो आहे न, उहो कॾहिं बि बुखियो न सुम्हंदो। या तव्हां ज़िंदगी में तव्हां जेकॾहिं पढ़ियल लिखियल आहियो ऐं तव्हां मीडिया जे अंदरि सॼे साम्हूं वेठा आहियो, त उहो तव्हांजी हिकिड़ी हुनरमंदी आहे। तव्हांजे आवाज़ खे, तव्हांजी टेक्निक खे, तव्हांजे लफ़्ज़नि खे, जेके डायरेक्टर साहब ॿिया जेके माण्हू टेक्निकली साउंड आहिनि, ऐं हींअर वेठो ज़ूम ते पिया करियूं प्रोग्राम, या असां कंहिं टेक्निकल शइ ते एडिटिंग खां वठी तव्हांजी ग्राफिंग खां वठी तव्हांजी समूरियूं शयूं टेक्निकल शयूं आहिनि। हिननि जे अंदरि आउं साईं खे हिकिड़ी ॿी गुज़ारिश कंदुसि त पंहिंजे प्रिंसिपल खां वेंदे पंहिंजे ऑफिसरनि ताईं टेक्निकल एजुकेशन जेका पूरी दुनिया में मुरवज आहे, राइज आहे, ऐं जेका असांजी ज़रूरत आहे। हींअर असांजे हर टेक्निकल कॉलेज जे प्रिंसिपल खां वठी उस्ताद खे इन शइ ते ज़ोर ॾियणु खपे त CPEC जी रिक्वायरमेंट छा आहे, उन में सिंधी माण्हू कीअं अॻियां अचनि। उनखां पोइ असांजे शहरनि जे अंदरि जेका हेॾी माइग्रेशन पई थिए ॻोठनि मां, उन्हनि खे ख़ाली रुॻो रेड़ो न आहे हलाइणो, उन्हनि खे ख़ाली ॿुहारी पोचो न आहे ॾियणो, उन्हनि खे ख़ाली जेको आहे न सो भाॼी भुतो वठिणो न आहे, उन्हनि खे टेक्निकली साउंड कट थियणो आहे। हिकिड़ा हेल्पर थींदा, हिकिड़ा एसोसिएट थींदा, हिकिड़ा रियल इंजीनियर्स थींदा। मेरान यूनिवर्सिटी जेकॾहिं रियल इंजीनियर ॾिए पई त उन रियल इंजीनियर सां गॾु जेके साईं वारा जेके ॾियनि पिया एसोसिएट इंजीनियर, उहे बि वॾा कारगर माण्हू आहिनि। उनखां पोइ उन्हनि जा हेल्पर्स बि पैदा कबा। त ही असांखे फ़र्द ठाहिणा आहिनि। जेकॾहिं क़ौमुनि खे तरक़ी वठाइणी आहे, जेकॾहिं क़ौमुनि खे अॻियां वठी अचिणो आहे, जेकॾहिं क़ौमुनि खे दुनिया जी रेस में बराबरि जो हिसो वठिणो आहे, त असांखे हुनरमंद थियणो पवंदो। कंप्यूटर एजुकेशन हुजे, टेक्निकल एजुकेशन हुजे, फॉर्मल एजुकेशन हुजे, जेके बि क़िस्म जो जेके एजुकेशन आहिनि, प्रोफेशनल एजुकेशन हुजे, लॉ आहे, कानून खां वठी डॉक्टर्स आहिनि, इंजीनियर्स आहिनि, ऐं जेके स्कॉलर्स आहिनि, असांखे स्कॉलर्स पैदा करणा पवंदा। ऐं उस्तादनि खे घुरिजे त जेको आहे न उहे माण्हुनि सां मीटिंग्स कनि। पेरेंट्स डे साईं खे घुरिजे त पंहिंजे कॉलेज में या पंहिंजे टेक्निकल कॉलेज में पेरेंट्स डे खे इंट्रोड्यूस कराइनि। असां वटि कॾहिं बि असां कॾहिं न ॿुधो हो त प्राइमरी सतह ते, सरकारी सतह ते को पेरेंट्स डे थींदो। सिर्फ़ु असां ॿुधंदासीं बचपन में त 14 अगस्त मल्हाइबी, पर असां वटि प्राइवेट स्कूलनि में पेरेंट्स टीचर मीटिंग थी थिए। हिते उनजो बि रवाज विझणु घुरिजे। तव्हांजी तवसो सां, तव्हांजे चैनल सां जेके बि माण्हू ॿुधनि पिया, ॾिसनि पिया, असांखे सम्झनि पिया, के ऑफिसर हूंदा, को एजुकेशनिस्ट हूंदा, के प्रोफेसर्स हूंदा, के कुझु हूंदा, त आउं हिकिड़ी पंहिंजी सलाह रखां थो त प्राइमरी सतह ते पेरेंट्स टीचर मीटिंग थियणु खपनि, उन्हनि जी चेक एंड बैलेंस थियणु खपे। ॿियो, असां पंहिंजो एज़ अ डॉक्टर त आउं आहियां, पर आउं हिकिड़ो सिंध जो फ़र्द आहियां। मुंहिंजो हक़ु आहे, मूं ते हक़ु आहे क़ौम जो, त आउं पंहिंजनि इदारनि जी मालिकी करियां। जी साईं चवे थो न माइट कोन था अचनि, साईं माइटनि साईं तमामु भली ॻाल्हि कई आहे। पेरेंट्स डे जे हवाले सां साईं रोहिल अहमद शेख साहब खां बि पुछंदासीं त छा चवणु चाहींदा। डॉक्टर शाहनवाज़ दल साहब जीअं मशवरो ॾिनो आहे, जीअं उन्हनि सुठी हिकिड़ी बहितरीन ॻाल्हि कई आहे। अदी असां वटि न सिर्फ़ु पेरेंट्स डे थींदो आहे, पर हिकिड़ी 2010 में जी असांजी अथॉरिटी ठही, सिंध टेक्निकल एजुकेशन वोकेशनल ट्रेनिंग अथॉरिटी। असां टेक्निकल एजुकेशन खां शिफ्ट थी, असां अथॉरिटी ठही,
उनमें हिकिड़ो ऑर्डिनेंस पास थियल आहे IMC जो, इंस्टीट्यूट मैनेजमेंट कमेटी। जी इंस्टीट्यूट मैनेजमेंट कमेटी इक्वल राइट्स आहिनि उनजा, जीअं असांजे FD खे, जीअं असांजे सेक्रेटरी खे राइट्स आहिनि इदारे में पुछणु, विज़िट करणु, ॾिसणु, अचणु, ख़र्च ते नज़र रखणु, नई टेक्नोलॉजी शुरू कराइणु, नवां जेके लाड़ा उते क्रिएट करणु, इम्तिहाननि जी ऐं ख़र्चनि जी जेका आहे परगोर लहणु, असां इम्प्लीमेंट करे चुका आहियूं। ऐं उन खां पहिरीं हूंदो पेरेंट टीचर एसोसिएशन, जंहिंखे असां कन्वर्ट कयो IMC में इंस्टीट्यूट मैनेजमेंट कमेटी। जी हाणे उहा कमेटी ठहण खां पोइ उन जा जेके राइट्स आहिनि या उन जी जेके ज़रूरतूं आहिनि उहे पूरी त असां त कयूं था गवर्नमेंट लेवल ते, पर पेरेंट्स इहे नथा पुछनि असांखां अची त भई तव्हां मैनेजमेंट कमेटी ठाही आहे, उन केतिरो कमु कयो आहे या केतिरो नओं इक्विपमेंट आयो आहे। असां इहा ॼाण बि ॾियूं था पेरेंट्स खे त भई तव्हांजा राइट्स आहिनि, तव्हां अची पुछो। मां एज़ अ फादर जॾहिं मुंहिंजा ॿार पढ़ंदा आहिनि स्कूल में त मां वेंदो आहियां स्कूल, उनजी हेड सां मिलंदो आहियां, उन टीचर सां मिलंदो आहियां, उन्हनि जी स्किल्स चेक कंदा आहियूं। त उहो रीज़न इहो ई हूंदो आहे त तव्हां वधी चढ़ी सोसाइटी में हिकिड़ो किरदारु अदा कयो, हिकिड़ो रोल प्ले कयो। इहे शयूं ॿियनि पेरेंट्स खे बि करणु खपनि। मीडिया केतिरो करे सघे थी, मीडिया हिकिड़ो हफ़्तो मल्हाए थी, मीडिया हिकिड़ो ॾींहुं मल्हाए थी, मीडिया ॼाण ॾिए थी। ऐं मां मुख़्तलिफ़ प्रोग्रामनि जे तव्हांजी मेहरान TV ऐं ॿियनि चैनल जे थ्रू मां इहा ॼाण ॾींदो रहंदो आहियां माण्हुनि खे त असां जेके आहिनि से मुख़्तलिफ़ कोर्सिस शुरू कया आहिनि 6 महीननि जा 6 महीननि जा। जीअं शाहनवाज़ दल साहब ॻाल्हि कई त तव्हां जेको आहे नंढड़ा नंढड़ा कोर्सिस असां हुनरमंदी जा कोर्सिस शुरू कया आहिनि, जंहिंमें पंहिंजो प्लम्बर आहे, मोटर मैकेनिक आहे, इलेक्ट्रीशियन आहे, होम अप्लायंस रिपेयर मैकेनिक आहे, मोबाइल रिपेयर मैकेनिक आहे। इहे सभु शयूं असां वटि अचनि बि था, छोकिरा सिखनि बि था ऐं उहे माशाल्लाह प्लेसमेंट बि थियल आहे उन्हनि जी, उहे नौकरियुनि ते बि आहिनि हिन वक़्तु। ऐं उहो असां वटि बिल्कुलु आहे, असां वटि सॼो रिकॉर्ड ठहियो पियो आहे त घणनि ॿारनि क्रिएट कई आहे जॉब प्लेसमेंट ऐं घणा पंहिंजा घर था हलाइनि। पर छा आहे त इहे जनरली जेसिताईं असांजो आम माण्हू इन मामले ते न ईंदो त भई असांजी एजुकेशन ज़रूरी आहे, चंद खे अॻिते वठी अचण लाइ एजुकेशन ज़रूरी आहे, ॿियनि सूबनि वांगुरु तेसिताईं कुझु कोन थी सघंदो। अच्छा, आम माण्हू खे कीअं आणबो, कीअं ॿुधाइबो त उहे जेके शॉर्ट कोर्सिस आहिनि उनमें एडमिशन वठनि ऐं मुख़्तलिफ़ जेके कोर्सिस आहिनि शॉर्ट कोर्सिस ऐं उन में जेका महारत हासिल कनि? अभी हाणे मां तव्हांखे ॿुधायां, मां मटियारी में प्रिंसिपल थियण खां पोइ मुख़्तलिफ़ असां ॻोठ विज़िट कया, असां हिकिड़ा ब्रोशर्स ठाराया, असां 4 माण्हू हितां गॾिजी करे उहा हिकिड़ी गाॾी करे विया मुख़्तलिफ़ ॻोठनि में, उन्हनि खे ॼाण ॾेई आया। त इदारनि जो पंहिंजो रोल बि इन में आहे त तव्हां ॻोठनि में शहरनि में डोर टू डोर वञो, उन्हनि खे ॿुधायो, पंहिंजो प्रोग्राम सम्झायो। ऐं अलाह जो शुक्र आहे असांजे इन एक्टिविटी खां पोइ एडमिशन जो लाड़ो वधियो आहे। मटियारी जी ॿुधायां थो, पोयां 7-8 साल जे कंहिंजे 10-15 ॿार ईंदा, 30 ॿार ईंदा। हाणे माशाल्लाह असांजो एडमिशन प्रोसेस शुरू थियो आहे जेको अञा हलंदो, सम्झो 27 नवंबर ताईं एक्सटेंड थी आहे डेट। त माशाल्लाह असां हिन वक़्तु 100 तक़रीबन असां एडमिशन करे चुका आहियूं। अञा उन मेरिट लिस्ट ईंदी पर फॉर्म्स असांखे रिसीव थी थियनि। मक़सदु चवण जो त इदारे जा जेके मुलाज़िम आहिनि या जेके प्रिंसिपल साहिबान आहिनि या टीचर्स आहिनि, उहे जेसिताईं इंट्रस्ट न वठंदा सोसाइटी में तेसिताईं कुझु कोन थी सघंदो। पेरेंट्स शायदि अचण बि चाहींदा हुजनि, उनखे ख़बर न हुजे, घणो करे इहे बि थिए थो। जी, ॾाढी सुठी ॻाल्हि कयो ऐं ॾाढी सुठी इंफॉर्मेशन ॾिनी ऐं मुख़्तलिफ़ जेको आहे सवालनि जा जवाब ॾाढे सुठे अंदाज़ सां ॾिना ऐं यकीनन असांजे जेके व्यूअर्स आहिनि उन्हनि घणो कुझु सिखियो हूंदो ऐं पाण कंटिन्यू आहियूं। पर ब्रेक वठंदासीं नाज़रीन, ब्रेक जो टाइम थियो आहे, हिन खां पोइ असां वापसि ईंदासीं। केॾांहुं न वञो, असां सां गॾु रहिजो। वेलकम बैक व्यूअर्स। नाज़रीन, तव्हां ॾिसी रहिया आहियो प्रोग्राम सुबह महरान ऐं असां सां गॾु डॉक्टर शाहनवाज़ दल साहब मौजूदु आहिनि इन प्रोग्राम में ऐं ज़हनी बीमारियुनि जे हवाले सां बि ॻाल्हि ॿोल थी रही आहे ऐं उन सां गॾोगॾु हींअर जेको आहे कल्चरल डे बि अचण वारो आहे जेको 5 डिसंबर ते असां गॾिजी मल्हाईंदासीं ऐं तालीम जे सिरे हेठि तालीम खे उजागर कंदासीं ऐं तालीम सां ई सभु कुझु आहे। ऐं इहो जेको तालीम जो ॾींहुं आहे इहो ईअं खणी चऊं त हर घर में ॿारनि खपे ऐं हर स्कूल में ॿारनि खपे ऐं उहो केरु ॿारींदो, उहे अव्हां ऐं असां आहियूं जेके तालीम जो जेको आहे पंहिंजे ई घर खां शुरूआति कजे ऐं बाक़ी जेके असांजा पाड़ेसिरी आहिनि जेके ॿार आहिनि उहे बि जेको इहो हक़ रखनि था ऐं असां सभिनी खे घुरिजे त पंहिंजे पाण खे इल्म में सघारो कयूं त जीअं असां बहितर खां बहितर क़ौम थी सघूं। सो डॉक्टर शाहनवाज़ दल साहब छा चवणु चाहींदा कल्चर डे जे हवाले सां? कल्चर सकाफ़त जो ॾियारो हर क़ौम जे लाइ
हिकिड़ो निशाबर ओहञाण हूंदो आहे ऐं असां त सदियुनि जी क़ौम आहियूं बिल्कुलु ऐं असां त मोहन जे दड़े जा वारस आहियूं बिल्कुलु ऐं असांजे अंदरि त तहज़ीब असांजे रत रत जी जेका आहे न सो बूंद बूंद में समायल आहे वाह ऐं असांजी मुस्कुराहटूं हुजनि असांजो उथणु हुजे वेहणु हुजे खिलणु हुजे ॻाल्हाइणु हुजे महफ़िलूं हुजनि मल हुजनि मलाखड़ा हुजनि रीतूं हुजनि रस्मूं हुजनि सॼियूं रिच आहिनि इन सक़ाफ़त जे जेको आहे सो गुलनि सां ऐं हिकिड़ो ही गुलशन आहे सक़ाफ़त जो इहे ॾियारा क़ौमुनि जे अंदरि जेको आहे सो हिकिड़ी नई जागृता खणी ईंदा आहिनि बिल्कुलु ऐं हर क़ौम जा पंहिंजा ॾींहं हूंदा आहिनि ऐं उहो ॾींहुं असां वटि थोरो जीअं साईं एॾी बहितरीनु ॻाल्हि कई जी जेको आहे सो रॉयल साहब मूंखे ॾाढी वणी ऐं आर्टिकल जेको लिखंदुसि न उन में बि इन शइ जो ज़िक्र ज़रूरु कंदुसि रॉयल साहब जी ॻाल्हि जो जी त असांखे उन ॾींहुं रोडनि ते नचणु कुॾणु ऐं डांसूं करणु ऐं मुख़्तलिफ़ जे फेस्टिविटी करण खां बहितर आहे त असां पंहिंजे इदारनि जे अंदरि घिड़ी वञूं जी एज़ अ डॉक्टर आउं वेठो आहियां त क़ौम मूं वटि अचे एज़ अ टीचर एज़ अ प्रोफेसर एज़ अ टेक्निकल रॉयल साहब तव्हां वटि अचे मीडिया ते अचे मुख़्तलिफ़ इदारा जेके असांजा उनजी मालिकी कयूं जी ऐं इन ॾींहं जे हवाले सां हिकिड़ो अहद ठाहियूं त 365 ॾींहं असांखे कीअं गुज़ारणा आहिनि असां चऊं त तइलीम खे उजागर करियूं त उहा सिर्फ़ु ॻाल्हि जी हद ताईं न हुजे उन में तव्हां जेका ही ब्रेन स्टार्मिंग पिया कयो न माण्हुनि जी तरबियत पिया कयो त 10 ॾींहं 15 ॾींहं महीनो अॻे तव्हां इहो जेको आहे सो सिलसिलो शुरू था कयो मीडिया जा दोस्त ऐं मूंखे ख़ुशी थी थिए त अॼु जेको मुर्तज़ा मजबूर जेको महिमान विहारियो आहे ॿियो जेको मूंसां गॾु उहो हिकिड़ो बहितरीनु इंसानु विहारियो हुन सां गॾु हिकिड़ो बहितरीनु टॉपिक खोलियो अथसि इहो टेक्निकल एजुकेशन ते हेसि ताईं कंहिं बि इदारे न ॻाल्हायो आहे नौजवान फलाणा टीरा मटीरा सभु ॻाल्हियूं थी वियूं आहिनि पर जेको टेक्निकल एजुकेशन जो माहिर जॾहिं वेहे थो त उहो तव्हांखे घस थो ॾसे ॾिसो असांखे दुनिया सां गॾु उथिणो आहे दुनिया सां गॾु हलणो आहे तरक़ी करणी आहे छो असां को ठीको खयो आहे जो असां वही मोरियुनि ते या पुलनि ते नंढा नंढा शहर ॾे चांहि जी होटलुनि ते वेही चर्स जा सिगरेट पियूं या गुटका मेनपुड़ियूं खाऊं असांजी क़ौम ठीको त न खयो आहे न या असां कबीलाई जहिड़नि जे अंदरि पंहिंजे नौजवाननि जा लाश खणूं या असां मुख़्तलिफ़ मामलनि जे करे अनाउनि जे करे हिक ॿिए जा क़तल करियूं असां को ठीको खयो आहे असां बि क़ौम जी सरवाणी करियूं असां बि दुनिया जी मेहनदारी करियूं साईं सदाईं करीम मथे सिंध सुकार दोस्त मिठा दिलदार आलम सभु आबाद कजे जॾहिं लतीफ़ सरकार चवे थो त आलम सॼो असांजो आहे ही दुनिया जो गोलो ग्लोबलाइज़ेशन खां पोइ ऐं ग्लोबल विलेज थियण खां पोइ हर क़ौम जे हर फ़र्द जे लाइ खुलियो आहे बिल्कुलु त असांखे असांजा माण्हू मुख़्तलिफ़ मुल्कनि में वेठा आहिनि असां पंहिंजे सिंधी समाज मां उभरी करे ॿाहिरि निकिरूं एजुकेशन टेक्निकल एजुकेशन सेहतमंदी सां ॿियनि मामलनि सां निकिरूं पंहिंजो पाण खे हिकिड़ो उभार ॾियूं ही उजागर न आहे करिणो हिते उभार ॾियणो आहे बिल्कुलु उजागर थी वियूं ॻाल्हियूं तव्हां ब्रेन स्टार्मिंग करे छॾी माण्हुनि खे पढ़ाए छॾियो माण्हुनि खे सम्झाए छॾियो त तइलीम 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 इहे तव्हांजो किरदारु आहे तव्हां पंहिंजो किरदारु बहितरीनु नमूने सां अदा पिया करियो मीडिया जा जेके बि दोस्त आहिनि हाणे असांखे अचिणो आहे एज़ अवाम खे अचिणो आहे अॻे अवाम खे लाभ उभार ॾियणो आहे हिकिड़ो तमामु मथे खणी वञिणो आहे ऐं क़ौमनि जी तक़दीरूं तॾहिं बदिलजनि जॾहिं नौजवान जो ॿाहिरि निकिरंदो बिल्कुलु ऐं नौजवान खे घुरिजे इल्मु ऐं इल्म खां असांजो नौजवान भॼे पियो शॉर्टकट करे पियो कट पेस्ट करे पियो ऐं असांजे उस्तादनि खे ॾिसो साईं केॾी बहितरीनु ॻाल्हि कई मूंखे यादि आहे त बदीन में टेक्निकल कॉलेज आहे जेको शहर खां 4 किलोमीटर परे आहे उहा इमारती ज़बून थी वई आहे खंडर थी वई आहे पेट्रोलियम जे टेक्नोलॉजी उते हुई ॿियूं टेक्नोलॉजी उते 4 हुयूं पर अॼु उहो इदारो तबाह थी वियो आहे हीअ त ख़ुशनसीब प्रोफेसर आहे जो पंहिंजी अहिड़ो अकाबर माण्हू आहे जंहिंजे गाइडेंस में जंहिंजी लीडरशिप में ॻोठनि में वञनि था माण्हू असांखे मौलवी तबलीग कनि था दीन जी असांजो एजुकेशनिस्ट असांजो हेल्थ सिस्टम जा माण्हू असीं पाण असांखे बि ॻोठनि में वञी कचहरियूं करणु खपनि त बाबा ही उसूल अपनायो ऐं ज़िंदगी असां वटि अॼु बि जेको आहे चऊं था त कोरोना जी वैक्सीन लॻाराईंदासीं चिप अची वेंदो अड़े ख़ुदा जा बंदा हुननि माण्हुनि खे तव्हां मां कहिड़ो सरोकार आहे जो तव्हांखे तव्हांजी सर्विलेंस कनि था चिप जे अलाह जे वास्ते अहिड़नि मफ़रूज़नि खां बचो तव्हां वैक्सीन लॻारायो तव्हां वैक्सीन लॻारायो तव्हां वैक्सीन लॻारायो हींअर रुबुला हले पई मीज़ल्स हले पई उनजी कैंपेन हले पई तव्हां हेल्थ सिस्टम जो ॿाह ॿेली थियो एजुकेशन जे अंदरि तव्हां ॿाह ॿेली थियो क़ौमनि जी तरक़ी जे लाइ इल्मु ज़रूरी आहे सिहतमंद हुजणु ज़रूरी आहे हुनरमंद हुजणु ज़रूरी आहे ऐं जेको आहे अकाबरी हुजणु ज़रूरी आहे
पंहिंजे घसनि जो पाण तयन करियो त ही सकाफ़त जो ॼाणो उजागर तव्हां करे छॾियो, बिल्कुलु हाणे उभार जो आहे। तमामु बहितरीन। ॾिसो तव्हां उन ॾींहुं पेट्रोल फूकियो था, तव्हां दौलत दमाम करियो था, तव्हां रोडनि ते नचो कुॾो था, असीं उन में ॿारहा कोन आहियूं। भले तव्हां शोबाज़ी करियो, कुझु करियो, पर ख़ुदा जे वास्ते उन ॾींहुं हिकिड़ो अहदब त करियो न। उन ॾींहुं तव्हां टेक्निकली पंहिंजो पाण खे साउंड बि त करियो न। उन ॾींहुं तव्हां जेके इहे माण्हू, तव्हां हलो ॾिसो कीअं झूमंदा आहिनि, छा हालत हूंदी आहे नौजवाननि जी। जेके नौजवान क़ौमनि जी तक़दीरनि जे अंदरि पंहिंजो हिसो विझंदा आहिनि, उहे रोडनि ते पेट्रोल फूकींदा, उहे अली छा छा फूकींदा, उन जा नथो नाला वठणु चाहियां। ऐं उन्हनि जी हालत छा हूंदी, पोइ नंढा नंढियूं चपकलशूं थींदियूं, नंढा तुंहिंजो झंडो, मुंहिंजो झंडो, हिनजो झंडो, हुनजो झंडो, 500 झंडा निकिरी था अचनि उन ॾींहुं। ख़ुदा जे वास्ते सिंध हिकिड़ी आहे, सिंधी माण्हू हिकिड़ा आहिनि। उन ॾींहुं सियासत खां बालातर थियो, उन ॾींहुं ज़ात खां बालातर थियो, उन ॾींहुं नसल खां बालातर थियो, उन ॾींहुं पंहिंजो पाण खे सिंधी करे पेश करियो, आज़ाद क़ौम थियो, उन ॾींहुं समझदार क़ौम थियो, उन ॾींहुं ॾाहप जो मुज़ाहिरो करियो, उन ॾींहुं ख़ुदा जे वास्ते टेक्निकली साउंड करण जो अहद करियो। ॾिसो तव्हां असां ही जेका महिनत कयूं पिया, त उन जेको छुड़वाग नौजवान आहे उनखे सिधो करण जे लाइ कयूं पिया, उन्हनि माइटनि जे चेहरनि ते मुर्क आणण लाइ कयूं पिया। जेके माइट पंहिंजे नौजवान नस्ल खे नशनि में ॾिसी रोइनि था, गिंजनि था, कुरकनि था, अजीब कैफ़ियतनि मां गुज़रनि था। मूं वटि रोज़ 15 खां 20 माण्हू अचनि था जेके नशे जी लत में मुब्तला आहिनि, छो त आऊं हैदराबाद में नशे जो इलाज कंदो आहियां। अच्छा, उहो इलाज कंदा आहियो, उन ते बि असां ॻाल्हाईंदासीं। ऐं उहो कीअं जेको आहे मुमकिन आहे। असां सां रहेल अहमद शेख साहब मौजूदु आहिनि। अच्छा सर, जेकॾहिं ॻाल्हि कजे न एजुकेशन जी, त साईं जीअं ॻाल्हि कई त रोडनि ते असां जेको आहे नौजवान ॿाहिरि निकिरी ईंदा आहियूं ऐं मुख़्तलिफ़ जेको आहे ईअं खणी चऊं त नारेबाज़ी भरंदी आहे, रोशा बि कंदा आहियूं, त उहे सभु ठीकु आहे, पंहिंजी ख़ुशी जो इज़हार आहे। ऐं पर उन सां गॾोगॾु असां पंहिंजे पाण खे तालीम जे हिसाब सां केतिरो मज़बूत कयूं पिया, ऐं अव्हां छा था सम्झो, अव्हांजी छा एक्सपेक्टेशन आहे त हींअर जेको कल्चरल डे अचण वारो आहे उन में कीअं असां हूंदासीं? तालीम जे हवाले सां मां तव्हांखे पहिरीं बि ॿुधायो, वरी मां ॿुधायां थो त माण्हुनि जो रुझान डांस ॾे, माण्हुनि जो रुझान साईं वारो लफ़्ज़ रोशे ॾे, रोशो रोडनि ते, मक़सदु उहे सभु शयूं ज़रूरी आहिनि। तव्हांखे उहे सामान कम बि ज़रूरी आहिनि पाण खे एक्टिव रखण लाइ, पंहिंजे मामलात खे जेको आहे एक्टिविटीज़ लाइ, नौजवाननि जी मसरूफ़ियत लाइ ज़रूरी आहे। पर तालीम एक्चुअली उहा पुठिते वेंदी थी वञे। तालीम सां गॾु जेको शऊर आहे उहो ख़तमु थींदो थो वञे। शऊर सां गॾु जेका ज़हनी तरक़ी आहे, ज़हनी उञाण आहे, ज़हनी सोच आहे, उहा पुठिते रहिजी वई आहे। उहो असांजो जेको नुक़सानु थियो आहे उहो तालीम न हुजण जे करे आहे। उहो इन जे करे कोन त तालीम इदारा कोन्हनि, या उन्हनि जा माण्हू। साईं जी हाणे बदीन जी ॻाल्हि कई त बदीन हिकिड़ो पुराणो इंस्टीट्यूट आहे असांजो, उते जो प्रिंसिपल कोशिशि करे पियो, उतां जा जेके हालात आहिनि, उतां जा माण्हू आहिनि, उते उन्हनि असां पंहिंजे जेको आहे आला अख़्तियारनि खे बि इहो चवंदासीं अहिड़नि माण्हुनि खे पोस्ट कनि जिन जो ज़हनी लाड़ो या जिन जी सर्विसिस जेके आहिनि से इदारे जे लाइ हुजनि ऐं आवाम लाइ हुजनि, माण्हुनि जी भलाई लाइ हुजनि, न कि उते वेही ऐं टाइम विञाए पंहिंजो 4 कलाक 8 कलाक नौकिरी करे माण्हू घर अची वेही रहे। इहो बि हिकिड़ो वॾो फैक्टर आहे तालीम खे तबाह करण में। असांजा माण्हू बि इंट्रस्ट नथा वठनि। पेरेंट्स जी ॻाल्हि कजे उहे बि ईअं ई आहिनि, ऐं जे इदारे जे कर्ता धर्ता जी ॻाल्हि कजे त उहे बि थोरा थधा आहिनि। बिल्कुलु, ॾाढी सुठी तव्हां ॻाल्हि कई। अच्छा, शॉर्ट कोर्सिस जेके तव्हां जीअं ॻाल्हि कई, त उहे कहिड़ा शॉर्ट कोर्सिस आहिनि जेके असांजा नौजवान जेके कहिड़ो एडमिशन वठनि? अभी असां वटि नेटटेक आहे, नेशनल वोकेशनल ट्रेनिंग अथॉरिटी जेका आहे, सा वोकेशनल कमीशन असांजी ठहियल आहे। जीअं जनरल एजुकेशन जी हैक आहे, हायर एजुकेशन कमीशन आहे, तीअं असांजी हीअ कमीशन ठहियल आहे नेटटेक जे नाले सां। इन्हनि हिकिड़ो नओं प्रोग्राम लॉन्च कयो आहे, अॻे बि मां ज़िक्र कयो आहे, पंहिंजो RPA जे नाले सां, रिकग्निशन ऑफ पीरियर लर्निंग। हाणे उन में ईअं आहे त कंहिंखे एयर कंडीशन रेफ्रिजरेशन जो कमु अचे थो, उहो सिंपली वञी हिकिड़ो टेस्ट ॾींदो हिकिड़े ॾींहं ते, सिंगल हिकिड़ो ॾींहुं जेको आहे उहो हिकु ॾींहं लाइ जेको आहे वेंदो, टेस्ट ॾींदो ऐं उहो वञी जेको आहे हुनखे सर्टिफिकेट मिलंदो। उहो ग्लोबली एक्सेप्टेबल आहे, माना दुनिया जी कंहिं बि कुंड में वेंदा त उन्हनि जे पोइ ज़िंदगी जो जेको बि हुननि जो ओञाण आहे, जेको बि हुननि जी नॉलेज आहे, उनजे बेस ते असांजो एक्टिविट आहे या असांजी टिविट आहे या जेको असांजी नेटटेक आहे, उहो हुनखे हिकिड़ो सर्टिफिकेट ॾींदी जेको हुनजे कम जो आहे। ॿी शइ आहे, असां वटि BBSYDP जा प्रोग्राम थियनि था। बेनज़ीर भुट्टो शहीद पंहिंजो जेके यूथ डेवलपमेंट जे हवाले सां प्रोग्राम था थियनि।
टियों जेको असांजो आहे इहो एहसास प्रोग्राम आहे नौजवान जेको इहे प्रेज़ेंट गवर्नमेंट थी कराए एहसास प्रोग्राम जे नाले सां इहे बि असांजे नेपटेक जा BBS वाइडी जा प्रोग्राम आहिनि 4 महीननि जा 6 महीननि जा 3 महीननि जा CBTs आहिनि असां वटि आहे कॉम्पिटेंसी बेस्ड ट्रेनिंग माना मूंखे जेकॾहिं दर्स को कमु अचे थो उनजे लाइ बहितरीन तालीम ऐं तव्हांजो टीचर मिलंदो 6 महीने जो कोर्स करे तव्हां वञी करे सुठो दुकान खोले छॾियो इलाही शयूं आहिनि ॿार अचनि उहा ॻाल्हि आहे तमामु बहितरीन ऐं ॾाढो सुठा कोर्सिस आहिनि ऐं यकीनन असांजे जेके व्यूअर्स आहिनि असांजे ॾिसंदड़ आहिनि उहे इन्हनि शयुनि खे फॉलो कंदा ऐं एडमिशन जेको आहे वठंदा इन मां कुझु सिखी सघंदा ऐं ॿाहिरिनि मुल्कनि में जेका टेक्नोलॉजी जी एजुकेशन आहे उहा ऐं पंहिंजी जेका एजुकेशन आहे उन ते बि असां ॻाल्हाईंदासीं पर ब्रेक जो टाइम थियो आहे ऐं अवां सां वरी कंटिन्यू कंदासीं नाज़रीन वठंदासीं ब्रेक खां पोइ असां मोटंदासीं केॾांहुं न वञो असां सां गॾु रहिजो एक दफ़ो ॿीहर खुशामदीद प्रोग्राम सुबह मेहरान में आहे नाज़रीन डॉक्टर शाहनवाज़ दलस असां मौजूद आहिनि इन प्रोग्राम में ऐं ज़हनी बीमारियुनि जे हवाले सां ॻाल्हि ॿोल थी रही आहे हाणे सर खां पुछंदासीं त सर जेको ज़हनी बीमारियूं आहिनि जीअं मुख़्तलिफ़ तव्हां बीमारियूं ॿुधायूं त जेके जनम वठनि थियूं ऐं वरी उन्हनि जो इलाज छा आहे असांखे ज़हनी तरह असां पंहिंजे पाण खे कीअं सघारो बणाइजे असांखे पहिरीं छा करिणो आहे त जेको स्टेगमा जेको चिथर वारो रवैयो आहे जेको मज़ाक वारो रवैयो आहे जेको हिकिड़ो ख़ौफ़ असांजे हर फ़र्द जे दिलि में वेठो आहे त ज़हनी बीमारियुनि जे डॉक्टर ॾांहुं वेंदसि त माण्हू मूंखे चरियो सम्झंदा त ख़ुदा जे वास्ते 1% माण्हू जेके हूंदा आहिनि पूरी कम्युनिटी जे अंदरि जिन खे ज़हनी तवाज़न बिगड़ण जी बीमारी थींदी जंहिंखे तव्हां आम माण्हू चरियो चवंदा असां उन्हनि खे चरियो बि नथा चऊं उन्हनि खे ज़हनी तौर ते तवाज़न बिगड़ियल माण्हू था चऊं ठीकु आहे उन्हनि जे ख़ौफ़ उनजी चिथर खां बचण जे लाइ तव्हां जेको आहे न पंहिंजे मरीज़ खे पहुचायो नथा इलाज मुमकिन आहे कहिड़े ख़ुदाबंदी कोन्हे ठीकु आहे उन खां पोइ रिसोर्सिस आहिनि तव्हां वटि सम्झ आहे तव्हां डॉक्टर्स वटि वञो तव्हां अॼुकल्ह त यूट्यूब हुजे मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते तव्हांखे एतिरा सारा प्रोग्राम्स मिलंदा मुंहिंजो पंहिंजो बि जेको आहे सो हिन ते ज़हनी बीमारियुनि जे हवाले सां आहे प्रोग्राम त चवण जो मक़सदु इहो आहे त वॾनि शहरनि में तव्हांखे 2 कलाक 3 कलाक जी ट्रेवल ते तव्हांखे डॉक्टर मिले थो उते वञो ऐं उन खां पोइ जेको आम तव्हांखे हिकिड़ी शइ अॼु ॿुधायां थो जेके उसूल थो ॿुधायां ज़हनी सिहत जा त अलाह जी रसी खे मज़बूती सां पकड़ियो नमाज़ पढ़ो सच ॻाल्हायो ॿियनि खे स्पेस ॾियो तव्हांखे पाण ई स्पेस मिली वेंदी उन खां पोइ पंहिंजे अंदरि जो जेको आहे न उगर उहो ॿाहिरि कढो माण्हुनि सां डिस्कस करियो उन खां पोइ असांजे समाज में जेको कचहरी सिस्टम हूंदो उनखे वरी राइज करियो उन खां पोइ पंहिंजी फैमिली खे टाइम ॾियो उन खां पोइ तव्हां जेको आहे न सो वर्ज़िश करियो खुराक तवाज़न वारी खायो पंहिंजे रवैयनि खे ॾाढो सॉफ्ट रखो आहिस्तगी सां ॻाल्हायो सम्झ सां ॻाल्हायो तोरे तके ॻाल्हायो त ईअं न थिए तव्हांजो को लफ़्ज़ कंहिं माण्हू ॿिए खे नुक़सानु ॾिए हाणे उहो थोरी नुक़सानु चवंदो तव्हां कंहिंखे छुरी हणंदो त नुक़सानु थींदो न नुक़सानु इहो आहे त को कंहिंजी दिलि आज़ारी न लहजा मारनि था पेट जी बुख नथी मारे रवैया मारनि था माण्हू बुख लिकाए वेठो हूंदो पर जेकॾहिं कंहिं रूड रवैयो कयो त हुनजो अहसासु मरंदो हुनजे अंदरि हिकिड़ो रोज़ राड़ो थींदो जेको ॿिए खे नज़र न ईंदो बिल्कुलु पोइ उहो घुटिजी हिकिड़ो एटम बम वांगुरु फाटंदो उहो माण्हू ज़हनी मरीज़ थी वेंदो त असां जेको आहे सो पेश खे मां जेके अचण वारियूं शयूं उन्हनि जे बारे में सोचियूं नथा असां जेकॾहिं अमल खे सुधारींदासूं किरदार खे सुधारींदासूं सम्झ खे वधाईंदासूं ऐं हिकिड़ी हकारी शयुनि खे अपनाईंदासूं उन सां असां छा कंदासूं त असां मुख़्तलिफ़ समाजी जिस्मानी ऐं नफ़्सियाती बीमारियुनि खां दूरि हूंदासूं नशे खां बचायो नशो तव्हांखे नफ़्सियाती बीमारी न वठी थो वञे कूड़ खां बचायो ऐं हिक ॿिए जी मदद करणु सिखो पर मदद हीअं न करियो हीअं करियो आछियो माण्हुनि खे पंहिंजी मदद आछियो त आऊं तव्हांजे लाइ छा थो करे सघां तव्हां मुंहिंजे लाइ छा था करे सघो इहो न पुछो आऊं तव्हांजे लाइ छा थो करे सघां ऐं नेकी करण में पहल करियो जेको सुकून तव्हांखे मिलंदो न तव्हांखे निंड जी गोरी में तव्हांखे सुबुह जो हैंगओवर थींदो तव्हांखे मुख़्तलिफ़ नशनि में सुबुह जो हैंगओवर थींदो पर जेको सुकून तव्हांखे सुठाई सां थींदो जेको सुकून तव्हांखे सच ॻाल्हाइण सां थींदो थोरो घणो ॾुखी लॻंदो शुरू में पर जॾहिं तव्हां आदत करे छॾींदो सचाई जी नेकी जी सम्झ जी
ऐं सुठाई जी त पोइ तव्हां जो नफ़सियाती बीमारियूं अध खां वधीक घटिजी वेंदियूं। डिप्रेशन, अलाह ते तवकल करियो, गुनाहनि खां बचो, सम्झ जो मुज़ाहिरो करियो, त उन सां तव्हांजे अंदरि न डिप्रेशन थींदो, न एंग्ज़ाइटी थींदी, न शख़्सियत जा बिगाड़ थींदा, न थींदा। खुराक सही हूंदी त तव्हांजी जिस्मानी बीमारियूं कोन थींदियूं। असां हेसि ताईं पेट भरे मानी खायूं था ऐं उनखे ऐं मिर्चनि जी बि धम लॻी पई आहे, मसालनि जी बि धम लॻी पई आहे, ऐं रोडनि ते मक्खियुनि वारा किन किचिरे वारा शयूं खायूं था, उन्हनि खे सफ़ाई सुथराई जो ख़्यालु नथा करियूं, पंहिंजी सेल्फ हाइजीन जेका उहो नथा करियूं, निंड जो ख़्यालु नथा रखूं, बुख जो ख़्यालु, जॾहिं बुख लॻे तॾहिं खाओ, ऐं जॾहिं खाओ त अधु मैदो खाली छॾियो। जेतिरो जेकॾहिं 3 मानी जी तव्हांखे घुर्ज आहे, तव्हां 3 मानियूं खाओ था, उन जॻह ते तव्हां 1.5 मानी खाओ। उन सां जेको आहे न सो तव्हांजे अंदरि जेको तव्हांजे तज़किया नफ़्सी बि थींदी, तव्हांजे अंदरि जेको निज़ाम आहे, जेको सालनि खां अगड़म दगड़म सभु मैदे जे अंदरि, पोइ मैदा तबाह, जिगर तबाह, गुर्दा तबाह, पोइ दिलि ते बि वज़न, फिफड़नि ते वज़न। सिगरेट असां वटि केतिरो आम आहे, सिगरेट खां भॼो, मेनपुड़ी गुटके खां भॼो, पान खां भॼो, पती वारियुनि शयुनि खां भॼो, ऐं उन्हनि शयुनि सां उहे तव्हांखे हानियूं रसाइनि थियूं, मुख़्तलिफ़ कैंसरनि में वाड़ीनि थियूं, त उहे वरी तव्हांखे अॻियां वठी हलनि थियूं कंहिं न कंहिं नशे जे लाइ। जेकॾहिं तव्हां तंबाकू चॿाड़े खाओ था, सिगरेट जी सूरत में पीओ था, उहे तव्हांखे कंहिं न कंहिं नफ़्सियाती बीमारी या कंहिं न कंहिं नशे जी तरफ़ वठी थी वञनि। पोइ तव्हांखे हिकिड़ी वॾी गहरी दुबण जे अंदरि घिरजी था वञो, पोइ उन मां निकिरणु तव्हांजो माहौल थो थी वञे। हिकिड़ो असांजे समाज जे अंदरि एतिरी जेको आहे सपोर्ट सिस्टम इंटैक्ट कोन्हे, फैमिली सिस्टम असांजो पाण टुटे पियो, तलाकूं असांजे समाज में बि थियनि थियूं, नंढनि नंढनि मामलनि ते मामला घरनि जा घर बिगड़ी वञनि था, उन्हनि जो असरु ॿारनि ते थो पए। रोज़ असां वटि को केस ईंदो आहे, को अहिड़ो केस ईंदो आहे जेको कंहिं न कंहिं जेको आहे न सो समाजी रवैये जे करे, कंहिं न कंहिं नफ़्सियाती रवैये जे करे, कंहिं न कंहिं जिस्मानी तशदुद जे करे, कंहिं न कंहिं जज़्बाती उद्दमनि जे तशदुद जे करे उहो माण्हू कंहिं न कंहिं नफ़्सियाती बीमारी में घिरजी वेंदो आहे। कामिल इंसान थियण जी कोशिशि करियो, हिकिड़े सुठे पाकिस्तानी थियण जी कोशिशि करियो, हिकिड़े सुठे सिंधी थियण जी कोशिशि करियो। जेको किरदारु तव्हांखे अछियो वियो आहे, पीउ जो, भेण जो, माउ जो, पुट जो, जेको बि किरदारु तव्हांखे समाज में अछियो वियो आहे, उनखे अहसन तरीक़े सां सुठे नमूने सां करण जी कोशिशि करियो। ॾिसो, तव्हां जॾहिं सॼो ॾींहुं पंहिंजे ईमानदारी सां कमु कंदो त शाम जो थकी टुटी जॾहिं घर ईंदो, पंहिंजे बचनि खे टाइम ॾींदो, त तव्हांखे राति जी निंड बि सुठी ईंदी। तमामु बहितरीन, ॾाढी सुठी ॻाल्हि कई। असां सां रोहिल अहमद शेख साहब बि मौजूदु आहिनि। अच्छा सर, हिकु सुठो शहरी थियण लाइ असांखे छा करणु घुरिजे? पहिरीं त इहो आहे त तव्हांजो ईमान मज़बूत हुजे, इन शइ जो तव्हांखे इदराक हुजे त जेसिताईं अलाह न चाहींदो तेसिताईं कुझु बि न थींदो। असां मुख़्तलिफ़ ख़ौफ़नि में मुब्तला हूंदा आहियूं, जीअं साईं चयो, इहा बि हिकिड़ी ज़हनी बीमारी जो शास्तानो आहे। असां ख़ौफ़ में हूंदा आहियूं त जेसिताईं वॾेरो असां नाराज़ थी वेंदो, असांजे ॻोठ जो को चङो मुड़ुसु नाराज़ थी वेंदो, मुंहिंजा के माण्हू नाराज़ थी वेंदा, माइट नाराज़ थी वेंदा। इहो असां कॾहिं बि कोन था सोचूं त अलाह नाराज़ थींदो त छा थींदो। इहो असांजे ईमान जो हिसो आहे। जेसिताईं असां अलाह जी कुदरत ते यकीन न आणींदासीं तेसिताईं यकीन कयो असां में उहा तब्दीली न ईंदी जेका असां तब्दीली चाहियूं था। सभिनी खां पहिरीं जेका आहे त असांखे अलाह जे कुदरत ते यकीन हुजणु खपे, उन खां पोइ उन जे चयल कमनि ते असांखे यकीन हुजणु खपे। अलाह कंदो त इनशा अलाह ताला उहो अहिड़ी शइ ताक़त पैदा थींदी जंहिंखां पोइ साईं वारी ॻाल्हियूं त तव्हांखे हिलम बि ईंदो ऐं इल्म बि ईंदो। तव्हांखे इल्म बि मिलंदो ऐं तबियत में थधाई बि मिलंदी। इल्म माना थधिकार, तव्हांजो अंदरियों जेका आहे रोशनी, उहा रोशनी तॾहिं पॉसिबल आहे जॾहिं तव्हांजो ईमान मज़बूत हूंदो। अॼुकल्ह माज़रत सां असांजे सिंधी मुआशिरे मां अलाह ऐं अलाह जे रसूल जी ॻाल्हियूं ऐं क़ुर शरीफ़ ऐं नमाज़ूं तमामु घटि थी वयूं आहिनि। अलाह साईं सभिनी खे साञा ॾिए, अलाह साईं सभिनी जे लाइ बहितरी करे, अलाह करे त सिर्फ़ु ईमान जी कुवत अची वञे न। तव्हां यकीन कयो तालीम, तरक़ी, उञाण, नॉलेज, हर शइ जेका असां घुरूं था उहो हिकिड़ो कुदरती तोहफ़ो थी वेंदो असां लाइ। तमामु बहितरीन। अच्छा रोयल साहब, ऐं हमेशह हिकिड़ी शइ चवंदी आहियां त जॾहिं को तकलीफ़ में माण्हू हूंदो आहे त पोइ असांजो पाड़ेसरी हुजे या घर जो फ़र्द हुजे या को असांजो फ्रेंड हुजे या इन सोसाइटी जो को मेंबर हुजे त असांखे तकलीफ़ थींदी आहे त उनखे इहा तकलीफ़ छो आहे, उनखे कढण जी कोशिशि कंदा आहियूं। ऐं जॾहिं को माण्हू ख़ुशि हूंदो आहे त असांखे ख़ुशि थियणु खपे त उनजो बर्डन असां ते नाहे, उहो बोझ असां ते नाहे। उहो जेकॾहिं ख़ुशि आहे, कुझु 4 ख़ुशि न आहिनि त उहो असां ते बोझ आहे, मीन्स की असांखे ज़ाहिर उन्हनि जी हेल्प करणु खपे। पर जेकॾहिं 4 ख़ुशि आहिनि त इहा बहितरीन ॻाल्हि आहे।
असां जेको डॉक्टर साहब जी महिनत कनि पिया, जेके जंहिं हवाले सां माण्हुनि जे लाइ ॻाल्हाइनि पिया, जंहिं तरीक़े सां उन्हनि खे ज़िंदगी गुज़ारण जा तरीक़ा ॿुधाइनि पिया, या जीअं मां एज़ अ टीचर, एज़ अ एडमिनिस्ट्रेटर, एज़ अ प्रिंसिपल या एज़ अ सोसाइटी मेंबर मां जीअं पेरेंट्स खे ॼाण थो ॾियां, इहा असांजो हिकिड़ो वॾी ख़िदमत आहे मुआशरे लाइ। जे डॉक्टर साहब जी कोशिशि कनि पिया, अहिड़ा ॿिया बि इलाही माण्हू आहिनि, इलाही माण्हू आहिनि। महिरान टीवी घटि में पतो ॾे पाण खे माण्हुनि लाइ, सोसाइटी लाइ, माण्हुनि खे ॼाण, माण्हुनि खे पंहिंजी तहज़ीब यादि ॾियारणु, माण्हुनि खे उन्हनि जो तक़दुस यादि ॾियारणु, माण्हुनि खे उन्हनि जी स्टैंडिंग यादि ॾियारणु महिरान टीवी जो वॾो किरदारु आहे। त तव्हां यकीन कयो त सिंधी चैनल असांजा माण्हुनि खे मुख़्तलिफ़ तरीक़नि सां, मुख़्तलिफ़ ज़रियनि सां ॼाण ॾियनि था ऐं उन्हनि ते महिनत कनि पिया। पर माण्हू तेसि ताईं, आम माण्हू तेसि ताईं लाभ हासिल न करे सघंदो जेसि ताईं उनजो अलाह में यकीन न हुजे ऐं मौत ऐं ज़िंदगी खां अलावा हर शइ ते क़बूल न कंदासीं असां अलाह जो कंट्रोल, तेसि ताईं कुझु कोन थी सघंदो। तमाम बेहतरीन, ॾाढी सुठी ॻाल्हि कई आहे। महिरान टीवी जी हमेशह इहा ई कोशिशि रही आहे त माण्हुनि खे शऊर ॾियूं, उन्हनि खे जेको आहे न बाशऊर कयूं त जीअं उहे कुझु सिखी सघनि, कुझु पढ़ाए सघनि ऐं हिन मुआशरे जा सुठा फ़र्द थी सघनि। हाणे हिननि व्यूअर्स खे तव्हां कहिड़ो मैसेज ॾियणु चाहींदा? व्यूअर्स खे वरी बि मां इहो ई चवंदुमि त अलाह ॾे ॾिसो, बंदे ॾे न ॾिसो। बंदो वरी बि मजबूर आहे, अलाह साईं खां घुरंदो। असां केतिरा ख़ुशनसीब आहियूं जो असांखे हेॾी वॾी कुदरती हिकिड़ो तक़दुस हासिल आहे मुस्लमान जे हवाले सां। असां सॼी अशरफुल मखलूकात आहियूं ऐं अशरफुल मखलूकात मां वरी इस्लाम ते असांजो ख़ात्मो अलाह साईं कंदो, इंशाअल्लाह थींदो। पर निमाज़ ऐं क़ुर खे न छॾियूं असां हर हाल में, ऐं अलाह जे चयल रस्तनि खे, ॿुधायल सुनतुनि खे उन्हनि खे अप्लाई कयूं। तालीम ऐं शऊर, पोइ शयूं सभु अची वेंदियूं इंशाअल्लाह। तमामु बहितरीन, ॾाढो सुठो मैसेज आहे। थैंक यू सो मच अवां जो प्रोग्राम में साथ रहियो ऐं असांजा जेके व्यूअर्स आहिनि उन्हनि कुझु सिखी सघियो, कुझु पिराए सघिया आहिनि। सो थैंक यू। ऐं डॉक्टर शाहनवाज़ दल साहब खां बि असां मैसेज वठंदासीं त अव्हां असांजे व्यूअर्स खे, असांजे नाज़रीन खे कहिड़ो मैसेज ॾियणु चाहींदा हिन प्रोग्राम में अची करे? अॼु की जेका डिस्कशन आहे उन हवाले सां कीअं पंहिंजी ज़िंदगी खे क़ुर जे ॾिनल हिदायतनि ते गुज़ारियो, सुठो रवैयो रखो, ॿियनि जी मदद कयो, ॿियनि जी मिज़ाज पुरसी करियो, पंहिंजी निंड जो ख़्यालु करियो, पंहिंजे आवाज़ जो टोन घटि करियो, पंहिंजे अंदरां कावड़ ऐं क्रोध ऐं हसद खे कढो, हक़ारियत खे अपनायो ऐं इल्म सिहत जे बारे में वधीक सोचियो। इल्म ऐं सिहत ऐं उनखां पोइ पंहिंजे आस पास जे माहौल खे माहौल दोस्त थियो, छो त क्लाइमेट चेंज सॼी दुनिया जे अंदरि तबाही फैलाए चुकी आहे। क्लाइमेट जे करे, जेको माहौलियाती आलूदगी जे करे सॼी दुनिया ॾाढी परेशान आहे। सिंधी माण्हू निंड में सुतो पियो आहे, छो त सिंधी माण्हू खे अॼु बि पाणी जो फैक्ट्रियुनि जो ज़हरीलो मिले थो ऐं उनजे अंदरि बीमारियूं वासो करे वयूं आहिनि। त ख़ुदा जे वास्ते इल्म, सिहत ऐं माहौल दोस्त बणिजो, ॿियनि खे स्पेस ॾियो, सच ॻाल्हायो ऐं महिनत करियो। शॉर्टकट न करियो, को बि शॉर्टकट। पंहिंजे मासूम ॿारनि खां वठी वॾनि स्टूडेंट्स ताईं, शागिर्दनि ताईं, उस्तादनि ताईं, जंहिंखे जेके डिलीवर करणु सिखो, माण्हुनि खे ॾियणु सिखो। इल्म ॾियो, रवैया ॾियो, मदद आछियो, मदद करियो न आछियो ॾियो बाबा। छो त हुन सां तव्हां जॾहिं प्लेट में रखी का शइ ॾींदो त मथां खणंदो माण्हू, उनजी अना मजरूर कोन थींदी। त माण्हुनि जी अनाउनि सां न खेॾो, माण्हुनि जी दिलनि खे न रंजायो, मोहबतनि सां हिन ॾियारे खे जीअं तइलीम खे उजागर करण लाइ तव्हां इस्तेमालु पिया करियो। उन जेको असल सिंधियत जो रूह आहे, माठीणी तबियत, अमन पसंद तबियत, सच ॻाल्हाइण वारी तबियत, महिनत अवरचाए वारी तबियत, ॿिए जे बारे में ग़लति न सोचण वारी तबियत। छो त सिंधी सदियुनि खां कॾहिं कंहिं क़ौम ते हमिलो न कयो आहे। उन्हनि ते ई हमला थिया आहिनि, उन्हनि खे उन्हनि मोह ॾिनो आहे। पर जेकॾहिं हमला आवर हूंदा आहिनि त उन्हनि जे अंदरि हिकिड़ो कावड़ ऐं गुस्सो ऐं क्रोध हूंदो आहे। हे त वीचारी सिंधी क़ौम कॾहिं क्रोध कयो ई कोन्हे, कॾहिं कंहिंसां हसद कयो ई कोन्हे। हे अलाही 12 लाड़ा आया ऐं असांजी सॼी क़ौम खे नीस ते नाबूद करे विया आहिनि, जो असां हिक ॿिए जा कातिल थी विया आहियूं। ख़ुदा जे वास्ते क़बीलाई जहिड़नि खे बंदि कयो, नियाणियुनि जा लाश न किरायो, माण्हुनि खे मुख़्तलिफ़ अनाउनि जे ज़रिए नंढनि नंढनि मामलनि ते क़तल न करियो। ॾिसो, तव्हां ॾिठो जेको असां नाज़िम जोखियो जो क़तल थियो, तव्हां ॾिठो असांजे अदीफ़ अहमीदा जो क़तल थियो। रोज़ को न को लाश किरे पियो कंहिं न कंहिं माण्हू जे दिली सुकून जे लाइ। ख़ुदा जा बंदा, तव्हां एॾा मोतबर आहियो जो माण्हुनि जे लाशनि ते सुकून था हासिलु करियो। ख़ुदा जो कहर तव्हांजे मथां किरंदो। सिंधी समाज तव्हांखे पिटूं ऐं पारा था ॾिए पियो। को वक़्तु ईंदो त तव्हां ॾिसिजो त तव्हां उहे जेके कातिल आहिनि उहे किथे हूंदा। अलाह जी रसी ॾाढी मज़बूती सां पकड़ियो ऐं देरि आहे इंसाफ़ में,
नाउमीदी ना आहे। ॾिसजो इन्हनि समूरनि माण्हुनि खे अलाह ताला कीअं थो इंसाफ़ ॾे, खून रायगा करणु, कंहिंजो बि क़तल करणु सॼी इंसानियत जो क़तल आहे। बिल्कुलु। असां सभिनि खे पंहिंजो किरदारु अदा तमामु करणो पवंदो। बहितरीन मैसेज आहे, असां सभिनी खे पंहिंजो किरदारु अदा करणो पवंदो। ऐं नाज़रीन जेके क़तल आहिनि, असां ईअं खणी चऊं त असां कॾहिं कॾहिं ईअं पंहिंजे लहजनि सां बि माण्हुनि खे जेको आहे न असां उन्हनि खे तकलीफ़ ॾेई वेंदा आहियूं। सो हमेशह मुहबतूं वेरहायूं ऐं नफ़रतूं जेके आहिनि उन्हनि खे घटायूं। थैंक यू सो मच, अवां असांजे प्रोग्राम में आया, ॾाढी ख़ुशी थी। नाज़रीन हाणे ज़ोया बलोच ऐं पूरी टीम खे ॾींदा इजाज़त। वरी नई सुबुह सां नवनि महिमाननि सां, नवनि शख़्सियतनि सां, नवनि ॻाल्हियुनि सां, नवनि रंगनि सां नवां साम्हूं हाज़िर थींदासीं। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।